अथे थ्व सिउना लकडाउनय् छु याये खँ जुयाः थ्व गु खाली समय खः, गु ई खः, उकेत न्ह्याना छु याये धकाः हिसाबं विशेष सुरेन्द्र तुलाधरजुं नं छगू सल्लाह जुल। अय्सा थुसी झीसं छगू एक्टिभिटी, थ्व जिं नं एक्टिभिटी याये सः धयागु छगू धेंधेंबल्लाः याये खँ जू जुयाः। अले छाय् थ्व धेंधेंबल्लाः एक्टिङ याये माःगु खँ पिहां वल, छगू द धायेमाः छगू छाय् हरेक मनूतय्के छगू छगू थ्व एक्टिङ याये छगू छगू तरिका दइ खनी। जस्तो कि धाये नि ला, सुं मचां चाहिँ नि होमवर्क याये मयाः का। या वं छु त्वःते ला मांम्हेसित, जि पास या, जि स्यंस या त्वःते। वं छगू एक्टिङ खः। अले कलाःम्हेसिया, मखु ला, छुं म्हो चिज न्याये मास्ति कि, व भाःतया न्ह्यःने यक्व न्याक्व चाचां वं यक्व किसिम एक्टिङ याइ का। वं थ्व सत्य खँ थें च्वंगु बिचाः। अथे भाःत वं छेँय् दुहां, लिपाक दुहां वल कि, वं छु त्वःते धाःसा, छगू छगू त्वःते धाःसा। वं थ्व छगू किसिमं थ्व दक्वं एक्टिङ खः थें च्वंगु बिचाः। मखु ला, अय्‌जुयाः हरेक मनूके छगू छगू थ्व एक्टिङ यायेगु पहः दइ जुइ। अय्‌जुयाः थ्व दुने चुलाच्वंपिं थ्व एक्टिङ छाय् पिने मयाः धइगु खँ पिहां, थ्व खँ जुयादी, अय्‌सा थुसी खँ याये मू धाःबलय् छिकपिन्सं ब्वति कयादिल। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। सुरुइ छिकपिन्सं मथुयाः खः ला, भचा कम ब्वति काःगु जुल। लिपा हानं ई धुंकाः माल। लिपा यक्वसियां ब्वति काःगु जुल। लिपा थुसी थौं ला वये, थौं झी थौं फाइनल जुयाः थौं च्वनाच्वना। अय्‌जुयाः नि, थ्व गुलि नं थ्व झी थ्व कलाकार व दर्शकया सम्बन्ध खः नि। लाःगु लुसि थें च्वंगु जुल। छिकपिं मदय्‌कं जिमि दइ हे मखु। अय्‌जुयाः नि छिकपिन्सं गु साथ बियादिल, उकिया लागि जिमि यक्व आभारी जू छिकपिन्त। अले थ्व ला जुल, झी कलाकार व दर्शक जुल। अथे हे नि, आः थ्व छिकपिन्सं सःथें मसःथें गुलि छगू एक्टिङ यानादिल, गु जिमित फिल्म छ्वयादिल। व ला थःथःसे थाकु नं दु, अःपु नं दु, छु न्ह्यइपुसे नं च्वनी छिकपिन्त ला नि ला। उके अलावा नं छिकपिन्सं यानादिल। तर उके हानं 26 फिल्म दुहां वःगु झीगुलिं, 26 फिल्मय् चाहिँ नि, व फिल्म स्वयाः उके जज यायेत सिक्क थाकु थें च्वंगु जुल। अय्‌जुयाः जज वय्‌कःपिन्सं नं एकदमै धैर्यपूर्वक थःगु 26 फिल्म स्वयाः चाहिँ नि, थौंको एक्टिङ, थौं फाइनल लिच्वः न्यंकी। आः छिकपिन्त थ्व झीगु ज्याझ्वः पूर्ण तुलाधर दाइ। थ्व एक्टिङ खः। थ्व नं छगू एक्टिङ खः। थुकिया, थ्व थाय् झीगु थ्व कलाकार जज नं। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु फर्स्ट टाइम थ्यंगु थासय् झीसं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु थासय् ज्याझ्वः यानाच्वनागु दु। थन च्वनाः एक्टिङ याःगु गु थ्व कासा सिधये धुंकाः याःगु लिच्वः व सिरपाः न्ह्यब्वयेगु थ्व स्वंगः हिति। टाइम टाइमय् वन्दना याये ज्यू, टाइम टाइमय् चाय्‌के ज्यू। झीगु नेपालय् थ्यंम्ह हिति दु धकाः झीसं प्रमाण नं क्यने जिल। न्हापा चाःहिउ, आः झीसं बन्द याना वयागु दु। थुकथं थौंया दिनय् थ्व कोभिडया महामारी तसकं झी ग्यानाच्वनागु इलय्, ग्यात ला मग्याः, झी सुंकनाः मग्याइपिं नेवाः देशय् सुंकनाः ग्याःपिं खः मखु, तर कोभिड खनाः छाय् छाय् भचा ग्याये माःगु। छेँय् कलाः खनाः उलि मग्याः, कोभिड खनाः ग्याये माःगु। टाइम टाइमय् वं नं ख्यानाच्वनी जुल। अथे कलाः खनाः ग्याःपिं गुलि दु गुलि दु का। थन ल्हाः पचिनाः च्वंच्वंपिं फुक्क ग्याःपिं खः। नम्बर 1 थन विजय दाइ थें। ग्याः ला? छाय् ग्याः? ग्याये माःनि। व टाइम टाइमय् यंकाः धिबा ल्हातय् तयादी, उलि छु याइ? आः थ्व जिं नं एक्टिङ याये सः धकाः थौं झीगु गुगु थ्व मुनाच्वनागु दु। विशेष यानाः थन झायादीपिं, थ्व कासा ब्वति कयादीपिं, जिं नं एक्टिङ याये सः धकाः, एक्टिङ याये सः धकाः न्ह्यःने झायादीपिं न्हूपिं कलाकारपिन्त थौं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना, नापं भिन्तुना दु। छिकपिन्सं सःथें मसःथें थ्व ज्याझ्वलय् थ्व अभिनय यायेगु, अभिनय, थ्व एक्टिङ यायेगु निंतिं गु छिकपिं न्ह्यःने झायादिल, जिमि तसकं उत्साहित जू, लय्ताः। सुरुलय् ला, सुरुइ जिमिसं थ्व बिचाः यानागु, जिं बिचाः यानागुलय्, याइ ला मयाइ ला, थ्व प्याखं ल्हुइ थें मखु, म्ये हाले थें मखु, एक्टिङ ल्हुइ थाकु धकाः जिं सोचे यानागु खः, तर एक्टिङ थ्व नं झीसं यायेमाः धकाः न्ह्यःने याकूबलय् गु थ्व 26 पुचः अथवा 26 ल्याः तक, उके दुने 26 ल्याः तक दुने 39 म्ह कलाकार, 39 म्ह धकाः धइगु झन्डै झन्डै यक्व हे खः व। 100 जवान तक इति बिचाः यानागु, 100 जवान 32 म्ह भतिचा कम खः। उलि कलाकार दथुइ सःपिं, मसःपिं, न्हूपिं फुक्कं झायादिल। छिकपिन्सं थः हे राइटर, थः हे चाहिँ स्क्रिप्ट च्वयादीगु, थः हे क्यामेरा, थः हे चाहिँ नि डाइरेक्सन, थः हे, छम्हस्यां ला निगू निगू भूमिका याःपिं नं दु। थ्व जिपिं चाहिँ भतिचा, भतिचा मखु, भचा अप्वः हे लय् नं धाः, थुलि जिमिसं बिचाः मयाना कि गय् छु याइ धकाः मतिइ तयागु खः। खय्‌त ला थौंकन्हय् थ्व टिकटक यानाः फुक्कसित कलाकार यानाब्यूगु दु। फुक्क फुक्कसित कलाकार का, मचांनिसें बुराबुरीपिं, परिसंसिं नं प्याखं ल्ह्वयाच्वंगु दु, मस्त नं प्याखं ल्ह्वयाच्वंगु दु, ब्वय्‌काः छु यानाच्वंगु दु, न्यासि हरेक टाइपया झीसं टिकटक स्वयाः कलाकार वं नं टिकटक यात, थ्वं नं टिकटक यात, टिकटक स्वस्वं स्वस्वं थः हे गजब जुइगु का, छकः निकः ला बेहोस नं जुइ दइ मखु नि, टिकटक स्वस्वं स्वस्वं। अय्‌जूगुलिं थ्व कासाय् नं छिकपिन्सं उकथं याःगु दइ मखुसां थ्व चाहिँ धात्थें छगू अभिनय यात, अभिनय कथं याःगु दइ छगू एक्ट यानादिल। व जिपिं एकदमै उत्साहित जू। थुके चाहिँ नि मचांनिसें कयाः झी जेठा तक, क्वकालिनिसें कयाः थकालि तक छिकपिन्सं चाहिँ नि ब्वति कयादिल, एकदम लय्‌ताः। अले थ्व छिकपिन्सं ब्वति कयादीगु, छिकपिन्सं यानादीगु अभिनययात मूल्यांकन यायेगु निंतिं थन झी हनेबहःम्ह वय्‌कः छम्ह वरिष्ठम्ह कलाकार खः, झी डाइरेक्टर साहेब रामकृष्ण खड्गीजु। वय्‌कःया नां न्यनेवं हे छिकपिन्सं चाहिँ नि वय्‌कःया प्याखं लुमंके धुंकल जुइ। वय्‌कःया एकदमै सुपरहिट जूगु प्याखं, सुपरहिट जूगु, सुपर डुपर हिट जूगु हे प्याखं झी पटाचारा। वय्‌कःया डाइरेक्टर खः, लिसलिसें कृष्णा, गौतमी, थेंयापिं मेपिं बांबांलाःगु प्याखं यानाच्वंगु दु। वय्‌कःपिं जिमिसं चाहिँ नि थ्व निर्णायक ज्याझ्वलय्, थ्व निर्णायक निंतिं, निर्णायक मण्डलय् रामकृष्ण थेंज्याःम्ह छम्ह सिनियर बांलाःम्ह वरिष्ठ डाइरेक्टर, वय्‌कः लिसलिसें मेम्ह हाकनं वरिष्ठ अले बांलाःम्ह निर्देशक झीगु चाहिँ नि आरएम नकर्मीजु। अथे झीगु नेपाल भाषाया लोकं ह्वाःगु तसकं ऐतिहासिक संकिपा राजमतिया नकिं हिसिला महर्जनजु। वय्‌कःपिं स्वम्ह झीगु नेपाल भाषा संकिपा ख्यःयात चाहिँ नि एकदमै च्वन्ह्याकाच्वंपिं, एकदमै चाहिँ नि थःगु एकदमै क्षमता युक्त, थःगु एकदमै प्रतिभा चाहिँ नि झीगु नेपाल भाषायात न्ह्याकाच्वंपिं कलाकारपिं खः वय्‌कःपिं। वय्‌कःपिन्त जिं रिक्वेस्ट याना, जिमिसं रिक्वेस्ट याना, छिकपिनि थ्व भिडियोयात चाहिँ नि मूल्यांकन यायेगु जिम्मा बिया। वय्‌कःपिन्सं मूल्यांकन याःगु अवश्य नं छिकपिन्त जुइ। जिमिसं थःथःम्हं मयाना, थ्व चाहिँ आयोजक थःम्हं नं याये ज्यू नं खः, तर थुइत झीसं चिधंगु छगू प्लेटफर्म अथवा चिधंगु छगू प्रोग्राम सोचे मयासें छगू तःधंगु झीसं यंगु जूगुलिं, रामकृष्णजी थें, आरएम नकर्मी थें, अले हिसिला महर्जनजु थेंज्याःपिं ततःधंपिं झीगु नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ नि आः सुभाष घई, जुजु का मुला धाये थें, अय्‌पिं वय्‌कःपिन्सं निर्णायक यानादीगु दु। अथे छिकपिन्त आः थुगु ज्याझ्वलय् झीसं चाहिँ नि थ्व सिरपाः झीसं तयाच्वनागु दु। त्याकःपिं अफिसय् सिरपाः बीमाल। थन नके त्वंके व्यवस्था यायेमाल, थाय्‌या व्यवस्था यायेमाल, हरेक व्यवस्था यायेमाल। उकिया निंतिं छुं भतिचा जिमित ग्वाहालि नं ब्यूगु दु, आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीगु दु। ग्वाहालि यानादीपिन्त जिं थ्व ज्याझ्वःपाखें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। झीगु फ्रान्सय् च्वनाच्वनादीम्ह हनेबहःम्ह सुरेन्द्र शाक्यजु, नेवाः, एकदमै नेवाः नुगः ब्वयादीम्ह, न्ह्यागु कलाकार, न्हूपिं कलाकार, कलाकार धाल कि सिक्क माया मतिना यानादीम्ह, वय्‌कःया थ्व छगू आह्वानय् वय्‌कलं झीत ग्वाहालि यानादीगु कारणं नं थ्व ज्याझ्वः जिमिसं थ्व सशक्त पूर्ण रूपं ज्याभः यानागु खः। नाप नापं थन झी मेपिं जिं अले छसिकथं वय्‌कःपिन्त म्हसीकेगु जुइ। नाप नापं वय्‌कःपिं लिसलिसें थ्व ज्याझ्वःया निंतिं जिमित मिडिया पासा धकाः थ्व प्रचार प्रसारया निंतिं छिकपिन्त चाहिँ नि छिकपिन्त तांक थ्व छु छु यानाच्वन, थुकी गतिविधि छु छु जुयाच्वन, ग्वःम्ह कलाकार भाग कयाच्वन, ग्वःम्ह छु छु यानाच्वन, फुक्कं चाहिँ नि जानकारी बीत निंतिं झीसं मिडिया पासा धकाः झीगु नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि ज्या यानाच्वंपिं, नां जाःपिं, एकदमै चाहिँ नि झीगु सशक्त पूर्ण झीगु नेवाः ख्यःया प्रचार प्रसार यायेगु निंतिं मिडिया पासाय् छगू मिडिया माध्यमं ज्या यानाच्वंपिं, झीगु नेवाः टिभी जुल, थथे तुं झीगु इमेज च्यानल, छगू चाहिँ नेसनल टिभी रूपय् इमेज च्यानलपाखें जुल। अले थुकथं झी पत्रिकाया माध्यमं झीगु नेपाल भाषा सन्ध्या टाइम्स जुल, नेपाल भाषा टाइम्स, अले छगू नाइस टेलिभिजनय् थौंकन्हय् एकदमै छगू लोकं ह्वाःगु ज्याझ्वः यानाच्वंगु झीगु सः, व झीगु सःया ज्याझ्वःपाखें झीत ग्वाहालि यानाच्वंगु दु। मेरो साप्ताहिक धाःगु छगू नेपाली पत्रिकापाखें, अले झीगु चाहिँ थ्व अनलाइन छगू चाहिँ थ्व झीगु दु विराज काजी राजोपाध्याय जुं चले जुं समाचार डेस्क व झीगु सः.com, अनलाइन न्युज खः। वय्कःपिन्सं एकदमै झीपिन्त चाहिँ नि जानकारी बीकथं, ध्वाथुइकेकथं, फुक्कसितं रूपय् चाहिँ थुइकेकथं मिडिया पासया रूपय् ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कःपिं सकसितं थौंया ज्याझ्वलय् जिं लसकुस नं याये धुन, लसकुस यानाच्वनागु दु, सुभाय् नं बियाच्वनागु दु। लिपा झीगु ज्याझ्वलय् विस्तारं छसिकथं फुक्कसितं सुभाय् ब्वः बियाः वय्कःपिन्त चाहिँ धन्यवाद बियाः ज्याझ्वः दु। थुलि धाये धुंकाः थ्व ज्याझ्वलय् थौं छिकपिन्त जानकारी बीकथं झीगु ज्याझ्वः ताःहाकः मजुयाः नं ताःहाकः जूवनाच्वंगु दु। छाय्धाःसा 1 बजे छिकपिन्त सःतू, अले 1 बजे वय्साथं ज्या दुनेगु, 1:30 बजे भित्र ज्या दुने सिधइ, 1:30 बजे ज्याझ्वः लिक्यू, 1-1.5 घण्टा ज्याझ्वः सिधये धुंकाः झीगु चाहिँ न्हान्हां थन तुचाया ज्याझ्वः जू। थन वनीबलय् झी साक्क चाहिँ छय् ला बजि व खेँ छु छु आः वय्कःपिन्सं धयादी धुंकूगु, झीसं जिम्मा बी धुंकूगु, व नया वनीगु खः। ज्याझ्वः ताःहाकः मजू, तर ताःहाकः मजूगु ज्याझ्वः दथुइ नं छिकपिन्त लःल्हायेगु खँ हे खः। थौं जिमिसं न्यागू सिरपाः धकाः धयागु, न्यागूलिं न्हय्गू सिरपाः जूवंगु दु। थ्व सिरपाःया जानकारी जिं छिकपिन्त बियाच्वना। दकलय् न्हापां 26म्ह पुचलय् 39म्ह कलाकारपिं दुथ्याःगु दु। छिकपिं सकलें, छिकपिन्त उकी मध्ये झी निर्णायक जजपिन्सं एकदमै बांलाक जजमेन्ट यानादीगु दु। तर व जजमेन्ट याःगु पावर झीगु ल्हातय् मथ्यंनि, झीगु भोगेन्द्र मानन्धरजु थ्व कजि, थ्व गु कासाया कजि खः, झीगु सुखावती मल्टी प्रोडक्सनमा वय्कः सचिव दुजः। वय्कलं थ्व कजिया भूमिका निभायाच्वनादीगु दु। जजपिंनिसें स्वापू तयेगु, जजपिन्त छिकपिनि भिडो छ्वयेगु, वय्कःपिन्सं नम्बर बियागु, कलेक्सन यायेगु, नम्बर जोडे यायेगु। अय्सा वय्कलं चाहिँ पलख लिपा थ्व जजमेन्ट यानादीगु खः, छिकपिन्त जानकारी बियादी। थ्व जजमेन्ट धुंकाः जिमिसं थ्व न्यागू सिरपाः, फर्स्ट, न्हापा सिरपाः, ल्यू सिरपाः, लियांल्यू, थ्व स्वाभाविक हे जुल। थ्व बाहेक नं खास न्हापा सुरु यानाबलय् फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक पुरस्कार बियेगु धकाः ग्वसाः ग्वयागु खः। आः थ्व गु थ्व छिकपिनिगु थ्व चाहिँ नि उलिमछि कलाकार वइच्वंगु दु, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक बीबलय् भतिचा म्हाइपुसे च्वनी, भतिचा मेपिन्त नं बीमाः धइगु हिसाबं फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड बाहेक नं, व बाहेक नं थ्व दुने दकलय् बांलाःम्ह छम्ह मिजं कलाकार, अले दकलय् बांलाःम्ह उत्कृष्ट छम्ह मिसा कलाकार धकाः सिरपाः नं थनागु दु। नाप नापं हाकनं झी रामकृष्ण खड्गीजु, वय्कलं जजमेन्ट यानाः यक्व कन्टिन्यू, मतलब, छगू भिडियो चाहिँ न्यागू खुगू स्वयाः जजमेन्ट यानादीगु दु वय्कलं। अले जिमिसं सल्लाह यानादिल कि भतिचा थुकी उलिमछि कलाकार दु, न्हूपिं कलाकार, न्हूपिं छुं भतिचा हःपाः नं सिरपाः तयेमाली धकाः धयादीगुलिं वय्कःयागु इनापय् जिमिसं मेगु निगू सिरपाः नं थपे यानागु दु। व छगू व हःपाः सिरपाः खः। हःपाः सिरपाः धकाः धयागु बांलाःगु आधारय् सिबें नं, उत्कृष्ट आधारय् सिबें नं थ्व कासाय् दुथ्यानादीपिं छिकपिं मध्ये दकलय् क्वकालिपति, दकलय् कम उमेरयापति छम्ह कलाकारयात हःपाः सिरपाः बियु। अले अथे छिकपिं मध्ये दकलय् थकालिपति छम्ह कलाकारयात नं हःपाः सिरपाः बियु कथं जिमिसं व निगू सिरपाः नं थन तयागु दु। आः जिमिसं अले निन्हु थन फुक्क क्वकालि थें च्वं, फुक्कं थकालि थें च्वं। आः छिकपिन्सं ल्हाये दकलय् क्वकालिम्ह सु धायेबलय् सुनां थक ल्हाः ल्हाः वये धुंकल क्वकालि जुइ। दकलय् थकालिम्ह सु धायेबलय् थक ल्हाः ल्हाः वये थकालि जुइ। मज्यू ला? हानं छिकपिन्सं चाहिँ थकालि धाल कि जिगु उमेर सी धकाः चाहिँ नि एकदम हानं कम यानाः कम यानाः घाटा जुइ हो। आः थुकथं जिमिसं सिरपाः तयागु दु। आःया निंतिं जिं थुलि छिकपिन्त जानकारी बी धुंकाः जि थौं पलख छुं भतिचा न्ह्यइपुकेगु खः। सिरपाः कायेगु, हवल्ला यायेगु, थुकी न्हाचः झी कमन जोशीजु, झी सुखावती मल्टी प्रोडक्सनया पासा, वय्कलं छिकपिन्त धाये धुंकल कि थुकी त्याःपुगु सिबें नं थ्व लकडाउनय् झीसं समययात सदुपयोग यानागु खः। थःगु अभिनय क्षमता झीसं न्ह्यब्वये याःगु खः। थ्व हे क्षमतायात जिमिसं मूल्यांकन यानाः थौं सिरपाः बीत्यंगु दु। सिरपाः त्याःपिं लय्तायेगु, सिरपाः मत्याःपिं ख्वाः थुसु तयेगु, तं चायेगु, अले आयोजकपिन्त ब्वः बीगु, निर्णायकपिन्त ब्वः बीगु नं चलन दु झी नेवाः ख्यलय्। अय् यानादी मते, थ्व चाहिँ फर्स्ट स्टेप धकाः सीकेतय्सं। थ्व कासा ज्वयाः च्वनी, थौं मलाःसां कन्हय् लाइ, कंस लाइ, स्वयादिसँ उखुन्हु तिनि छगू उदाहरण रूपय् इन्डियन आइडल जुल। व इन्डियन आइडलय् स्वयादिसँ। गुलि इमिसं संघर्ष यात, गुलि मेहनत यात। पवन टिप थें जाःम्ह छम्ह कलाकार, छम्ह गाना च्वंम्ह, छम्ह बस चलाइम्ह ड्राइभर, थ्व इन्डिया चाहिँ छम्ह आइडल जुयाः संसारयात वं चाहिँ थःगु म्हसीका थःगु त्याकु। अथे वया लिपा त्याकु दुम्ह छम्ह अरुणिता धाःम्ह मिसाम्ह। वय्कःयागु खँ ल्हायेगु खःसा, वय्कः मचाबलय् नं निसें, मचाबलय् निसें इन्डियन आइडलय् भाग कयाः वइच्वंम्ह खनी। तर छगू ला सिलेक्ट नं मजुल, गुलिं चाहिँ बिचय् त्वःतल। जुजुं जुजुं थौंयागु लय् चाहिँ थ्व मिस्तय् पुचलय् फर्स्टय् लाःगु बराबर जुल वय्कलं। अय्सा सिरपाः धयागु लायेवं झी तःधंगु जुइ मखु, मलायेवं क्वं जुइ मखु, सिरपाः मलाःसा झीसं हाकनं मेगु टाइमय्, हाकनं झीसं थ्व सिबें नं जिं छु कमजोर जक खः, छुं चाहिँ जिं पूमवं खः, उलि जिं पूवंके धकाः जिं मजिल धयाः झीसं चाहिँ न्यानागु धाःसा छन्हु अवश्य नं झीसं थः सिरपाः त्याके फइ। आःयात छिपिनि न्ह्यःने जिं ताःहाकः खँ मल्हासे, जि ध्वजेन्द्र मानन्धर जु, झीगु सुखावती मल्टी प्रोडक्सनया छ्याञ्जे, वय्कलं थ्व कासा गुकथं जजमेन्ट जुल, गुकथं छिपिन्त जिं छकूचा धाये नं, तर पूवंक विस्तृत रूपं छिपिन्त ध्वाथुइक वय्कलं कनादी। अय्‌जुयाः थ्व माइक जिं आःयात लःल्हानाच्वना। ध्वजेन्द्र मानन्धर जु। ज्वजलपा दक्वसितं। मन ढुकढुक जुल जिगु साथी। अथे तयादीमा। खासै थ्व जजमेन्ट याःगु, गु जजमेन्ट नाप सरसल्लाह याः, जजमेन्ट नाप कोअर्डिनेट याःगु जिम्मा दु। व अनुसार जिं चाहिँ थ्व जजपिं स्वम्ह, छम्हस्यां नां चाहिँ न्हाचः सुरेन्द्र काय् ल्वःमंकल। छम्ह जज दी झी थ्व राजमति संकिपाया राजमति भूमिका म्हितादीम्ह नकिं हिसिला महर्जन, वय्कः चाहिँ थौं झाइ मदी खन। अथे आर्यन दाइ, आर्यन नकःमि नं थौं स्वास्थ्य भतिचा बांमलाःगुलिं वय्कः नं झाइ मदी, तर झीनाप मेम्ह छम्ह वरिष्ठ डाइरेक्टर रामकृष्ण पैली झीनाप दु। स्वम्ह जजपिसं चाहिँ थःथःगु हिसाबं थ्व नापं च्वनाः चाहिँ जजमेन्ट याःगु मखु। वय्कःपिं थःथःगु छेँय् च्वनाः अले भिडियो स्वयाः अलग अलग नम्बर दः छ्वयाः, अले चाहिँ नम्बर कलेक्सन यानाः अले व नम्बर दक्व जोडे यानाः, सु न्हाप, सु ल्यू, सु ल्याः, व अनुसार जिं छ्वये धुंकल। अले गय् यानाः जजमेन्ट यात ले धइगु छगू खुल्दुल जुइगु। जजमेन्ट याःबलय् थुके न्यागू क्याटेगोरी चाहिँ जजमेन्ट याःगु खुल्दुल। जजपिसं छगू चाहिँ सब्जेक्ट, विषयवस्तु, झीसं विषयवस्तु नं ब्यूगु खः, छगू सन्देशमूलक जुइमाः धइगु छगू गु विषयवस्तु ब्यूगु खः, उकिया लागि मला वय्कःपिसं बांलाक स्वयादीगु। अले एक्टिङ गय् यानाः यात ले, व मेन ला वया खः, एक्टिङ गय् यानाः यात, व वय्कःपिसं स्वयादीगु। अले प्रेजेन्टेसन गय् यानाः प्रेजेन्ट यात, व भिडियो भरि मला, उके अले डायलग डेलिभरी, डायलग गु किसिमं नवात, व अले मेगु चाहिँ एक्सप्रेसन, डायलग नवाःबलय् चाहिँ छु एक्सप्रेसन गय् यानाः नवात, व न्यागू क्याटेगोरी चाहिँ वय्कःपिसं स्वयाः चाहिँ जितः नम्बर चाहिँ छ्वयाहःगु दु। अले हरेक क्याटेगोरी चाहिँ 20-20 मार्क्स यानाः चाहिँ 100 मार्क्सया फुल मार्क्स तयाः नम्बर छ्वयाहःगु दु। अले व नम्बर स्वम्ह जजपिसं चाहिँ स्वंगू किसिमं छ्वयाहःगु दु। नापं च्वनाः चाहिँ थ्व सरसल्लाह यानाः छुं जूगुलिं मखु, वय्कःपिसं छु छ्वयाहःगु खः, व हे नम्बर जिं जोडे यानाः फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड यानागु खः। अले आः थौं धायेमाःगु छु धाःसा, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड लाःपिं ला लय्ताइ जुल, हःपाः सिरपाः काःपिं नं भतिभति लय्ताइ जुइ। तर मकाःपिं चाहिँ निराश चाहिँ जुइ मखु। छाय्धाःसा थुलि याये धइगु हे एक्ट, क्यामेराया न्ह्यःने वनेसाथं मनूया गु ख्वाः चेन्ज जुइ, व दक्वस्यां स्यू जुइ। हला, सिक्क थाकु चिज खः। व चिज याये फु, छिकपिन्सं याये फु धइगु छगू तःधंगु छगू सिरपाःया हिसाबं चाहिँ जिं थुके कायाच्वना। उकिं चाहिँ सुं नं निराश जुइ म्वाः, दक्वं लय्तायादीत जिं इनाप यानाच्वना। आः चाहिँ जजपिं स्वम्हस्यां जिं इन्ट्रोडक्सन ला बिया हं। जजमेन्टया बारे वय्कःपिन्त गुलि थाकुल, गुलि अःपुल, छु छु जुल धइगु छुं खँ तयादीत जिं थन झायादीम्ह थौंया जज रामकृष्ण खड्गीजुयात छुं न्ववानादीत जिं इनाप यानाच्वना। सुभाय्। सुभाय् छिकपिं सकसित थन झायादीगुलिं नं। न्हाचःनिसें सुरेन्द्रजीं नं भोगेजीं नं वरिष्ठ, वरिष्ठ धयाच्वंगु, छिकपिन्सं स्वयाः जि सिक्क बुराम्ह जुइ धयाच्वंगु। अथे मखु, जि नं नकतिनि हे खः, अथे वरिष्ठ थें नं मखु। प्याखं दय्कागु खः। प्याखं दय्काः जिगु स्वंगू फिल्म जिं दय्कागु दु, वया आधारय् प्याखं दय्काः प्याखंयात यक्वस्यां यय्कूगु जुयाः भति बांलाःगु फिल्म दय्केमाः ला थ्व धयाः चाहिँ वरिष्ठ हंसिं थ्यंक चाहिँ मखु। जिं नं थ्व ख्यलय् सय्काः वयाच्वनागु खः। आः जब थ्व जिं नं एक्टिङ याये सः धकाः स्वये धुन चाहिँ, थ्व छकः छकः जजमेन्ट यायेमाः धाःसा जि ला पहिला म्हाः धयाः धाये हे मनय्, छाय्धाःसा जजमेन्ट यायेगु दक्वस्यां अब्जर्भ यायेगु ज्या नं खः। छाय्धाःसा जिं नं न्हापा न्हापा जिं नं ख्यालः कासाय् यक्व भाग कया। म्ये कासाय् भाग काः वन, अले सिरपाः तयेबलय् न्ह्याबलें फुरुंग जुइ, सिरपाः मलाःपिन्त चाहिँ जितः धाँधली यात, जितः थय् जुल धइगु चाहिँ न्ह्याबलें दयाच्वनी। उकिं जजमेन्ट यायेगु थें जाःगु दक्वस्यां झीगु टिपिकल भाषां धायेगु झुर ज्या थें जाःगु थ्व हे खः। अले थुके चाहिँ लकडाउन इलय् खः, छेँय् च्वनाच्वनीगु खः धयाः चाहिँ अले जिं न्यन न्यन, सु सु दइ ले मेपिं धयाः धाइबलय् ला अले आरएमजी दइ, अले वया चाहिँ हिजलाजी दइ धाइबलय् का अय्सा ज्यू का म्हाः धयाः खँ नं मन्त। आः थ्व 26गू मछि दु, 26गू छगू 4-4 मिनेट, 5-5 मिनेट स्वयेबलय् ला टाइम नं यक्व जुल। थ्वस्यां न्ह्यः थ्व हे इलय् लाक थ्व न्याला तुला न्ह्यः कीर्तिपुर महानगरपालिकां नं थ्व सर्ट फिल्म धेंधेंबल्लाः याःबलय् उबलय् नं जिमि नायक टोली छम्ह दु जुयाः चाहिँ उबलय् थुलि अनुभव गय् जुइ यः, मनूतय् रेस्पोन्स त गय् याना वइ, रियाक्सन गय् याना वइ धइगु चिजय् नं भति ग्याःचिकु जुयाः नं म्हाः धाये ला थें जुयाच्वंगु खः। तर अय्‌सां नेवाःतय् फिल्म खः, नेवाःतय् झी नेपाल भाषा सनाच्वनापिं इन्करेज ला यायेमाःगु खः धयाः चाहिँ अले जिं म्हाः मधासे स्वया। आः थौं खेस आरएमजी दुसा वय्‌कलं नवानादी जुइ। इसिलाजी दुसा वय्‌कलं, वय्‌कः निम्हय्‌सिनं रिप्रेजेन्ट यानाः जिं नवायेमाःबलय् जिं थाना थाना जुल। अय्‌सां नं व गु 26, 26 पति स्वये धुंकाः चाहिँ जिं छकः जक चाहिँ मस्वया। छाय्‌धाःसा न्हापा जिं नं भाग कयाच्वनाबलय् गुपति चिजत खनाच्वंगुलिं अय् मजुइमा। धात्थें जिं नं एक्टिङ याये सः याः वःपिं छम्ह कलाकार जुया वःपिन्त चाहिँ गुबलें नं नुगः मस्यायेमा धकाः चाहिँ जिगु तर्फं चाहिँ जिं फयांफतले एक एक दक्व स्वयाः हे जिं जजमेन्ट याये कुतः याना। अथे यानाः हिसिलाजिं नं अथे यानादिउ जुइमा, आरएमजिं नं अथे यानादिउ जुइमा। छाय्‌धाःसा जिपिं स्वम्ह नं चाहिँ भोगेनजी धाइ थें जिपिं स्वम्ह नापं च्वनागु मखु थ्व। जिमिसं थःपिन्सं स्वयाः थःगु क्यापेसिटी अनुसार जिमिसं सय्‌काच्वनागु हिसाबं, स्यूगु हिसाबं जक जिमिसं नम्बर बिउ याना। आः थुके न्हाचः धाइथें चाहिँ न्यागू क्याटेगोरी, न्यागू सेगमेन्ट वा छगू विधा त दु का, थ्व नम्बर बी गय् याना धकाः वय्‌कलं फर्म्याट बियादिल। व हे आधारय् जिमिसं जजमेन्ट याना। तर थ्व 26 पति भिडियो स्वयेबलय् जिं एकदम लय्‌ताः वःगु चिज नं यक्व दु थुके। छाय्‌धाःसा जिं नं एक्टिङ याये सः याना। थुके जिं प्यम्ह न्याम्ह खुम्ह कलाकार चाहिँ न्हापा छकः निकः गनं एक्टिङ यानाच्वंपिं नं खना जिं। अले गुगुपिं जिं थुलि सः जुल कि गुबलें जिं सोचे मयानापिं मनूतय्‌सं नं एक्टिङ यानाच्वंगु थुके मखु। व स्वयेबलय् ओहो, थथे नं जुइ खनी, व चाहिँ एकदम लय्‌ताः वल। आः कम्पिटिसन खः, हानं कम्पिटिसन धायेबलय् ला जजमेन्ट झीथाय् चाहिँ हानं गय् नं जुइ, जि व मनू, जि थ्व मनू, जि थ्व भतिचा नजिक, जि थुलि भतिचा अप्वः नम्बर बीमाः ला धइगु चाहिँ मनूतय् नेचरं चाहिँ व केहेँ किनि व अप्वः जुइ स्वाभाविक हे दु। न्ह्याथाय् नं जुइ व, न्ह्याथाय् झीथाय् जक हलिउड, बलिउड दक्वथाय् नं जुइ जुइ सायद जजमेन्टय्। तर अथे मजुइमा धइगु जिं चाहना जुया, जिं दक्व चिज स्वया, छम्ह हे मनू धइगु बराबर याना स्वया, छाय्‌धाःसा नेपाल भाषा ख्यलय् झी हे जक ला खः। कलाकार नं वये खः, डाइरेक्टर नं वये खः, संगीतकार नं वये खः, म्याः लिपि नं वये खः, छखे धाःसा मल्टी ट्यालेन्टेड नं खः, नेपाल दक्व चिज यानाच्वनी। खास सयाः याःगु नं मखु, बाध्यता नेपाल भाषा थकायेमाः धकाः यानाच्वंपिं नं दु। वय्‌जुया थुके चाहिँ जजमेन्ट जिं चाहिँ गय् याना स्वया याना, आरएमजिं गय् याना स्वया यात, हिसिलाजिं गय् याना स्वया यात जुयाः नम्बर आः जिमिसं नं मस्यू, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड छु ला धयाः मस्यू। न्हाचः छकः सुरेनजिं नं धयादिल, जिं हे वय्‌कःपिन्त धयागु नं खः, छाय्‌धाःसा जिं व स्वइबलय् मां थें जाःपिन्सं नं एक्टिङ यानातःगु दु, मस्तय्‌सं नं एक्टिङ यानातःगु दु। गुबलें थ्व फिल्डय् खये मखंपिं मनूतय्‌सं नं सोचे मयाक एक्टिङ यानातःगु दु। छम्ह निम्ह चाहिँ हानं पहिला एक्टिङ यानातःपिं मनूतय्‌सं नं एक्टिङ यानातःगु दु। आः थ्व चिज यायेबलय् ला शिल्पा ला जम्मा स्वंगू जक दु खनी। बरु छम्ह निम्ह हःपाः अझ जिं ला स्वम्ह स्वम्हय्‌सित हःपाः बियाब्यु, स्वम्ह स्वम्हय्‌सित बिसा भतिचा वय्‌कःपिन्त नं दइ, अझ एक्टिङ यायेत पलाः तइ। धइबलय् चाहिँ आः थ्व टाइम नं एकदम कम दु। चाहे जुयाः नं याये, व नसा वय्‌कलं यानादी धाःगु नं खः। छाय्‌धाःसा थ्व डेट फिक्स जुइगु खः, थ्व झीगु प्यन्हु न्यान्हु न्ह्यः तिनि खँ जूगु जुयाः चाहिँ व शिल्पा दयेकेमाःगु, नां तयेमाःगु जुयाः चाहिँ मजुया। अय्‌सां जिगु रिक्वेस्ट हे, जि चाहिँ, आः वय्‌कःपिन्सं चाहिँ हःपाः न्यूबलय् कम उमेर व तःधं उमेर धयाः बियादिल। जिं चाहिँ वय्‌कःपिन्त रिक्वेस्ट यानागु चाहिँ व बांलाःपिं मध्ये थुपिं थुपिं नं बांलाःपिं खः नि, थुमित नं भतिचा इन्करेज यायेमाः धयाः वय्‌कःपिन्त धया। न्ह्याबलेंसा मस्त नं दु, बुराबुरित नं दु, नकतिनिपिं नं दु। न्ह्याबलेंसा थ्व ज्याझ्वलं चाहिँ छगू मेगु खँ चाहिँ थ्व शिल्पा लाःसां मलाःसां धाःसा वय्‌कःपिन्सं धाइ ज्या। नेपाल भाषाया टेलिसिरिज सुरेन्द्रजीं हे दय्‌का ज्वनादीगु दु। गुबलें गुबलें जिं नं फिल्म दय्‌का, आरएमजीं नं यक्व हे ज्या याना ज्वनादी। छिकपिन्त थ्व शिल्पा मलाःसां नं नेपाल भाषा कलाकार ख्यलय् कलाकारत नं एकदम हे म्हो दु, एकदम हे म्हो दु। छुं ज्या थ्व थुके यानाः छिकपिन्त छगू प्लेटफर्म नं दत। आः गनं वयाः थन एक्टिङ याये न्ह्याः ला धाल कि ला, आः थ्व छगू प्लेटफर्म वयाः जिं नं न्ह्याः धाइ छिकपिन्त आः छाय् वल जि। व हे छगू लसताया खँ जिं कया। आः गुलिं नं शिल्पा त्याकेत यक्व यक्व भिन्तुना। शिल्पा त्याकेत ताःमलाःसां छिकपिनि कुतः यानादीगु हे छिकपिनि लागि व शिल्पा खः। छाय्‌धाःसा छं आँट यानादिल, जिं नं एक्टिङ याये सः प्रुफ यानादिल, व छिकपिनि शिल्पा खः। थ्व हे धासें छिकपिं सकलसित हानं छकः थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। अले शिल्पा त्याःसां त्याकूपिन्त नं मत्याकूपिन्त यक्व यक्व भिन्तुना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु, रामकृष्ण पौडेलजुयात। ब्वति कयादीपिं गुलि नं झी पासापिं दु, वय्‌कःपिं सकसित दसिपौ लःल्हाः ज्याझ्वः दु। उकिया लागि जिं थ्व सुखावती मल्टी प्रोडक्सनया नायः सुरेन्द्र तुलाधरजुयात थन ब्वनाच्वना। अले जिं छसिकथं नां कयाः जुइ, थः ब्वयाः थ्व दसिपौ लःल्हाना कयादीत जिं इनाप याना। झीत ग्वाहालि याःपिनिगु नां कायेगु झ्वलय् मू कथं झी थन निर्मल रत्न शाक्यजु दु। 16 वडा झीगु यल महानगरपालिकाया वडा अध्यक्ष, वय्कःपाखें छिकपिनि निंतिं थ्व सिल, थ्व दसिपौ झीत ग्वाहालि यानादीगु खः। पलख लिपा वय्कःपिं छसिकथं छिकपिनि न्ह्यःने वय्कःपिन्त झीसं सम्मान नं याकी। अले वय्कःपिनि ल्हातं छिकपिन्सं पुरस्कार नं कयादी। आःया निंतिं जिमिसं छिकपिं सकसितं थ्व 16गू पुचःयात थ्व दसिपौ लःल्हानागु दु। थ्व दसिपौलय् गुम्हं छम्हस्यां ब्वति काःगु दु, गुम्हस्यां निम्हस्यां काःगु दु, गुम्हस्यां स्वम्हस्यां, प्यम्हस्यां तक नं काःगु दु। फुक्कसित जिमिसं थ्व दसिपौ ब्यूगु दु। अय् धकाः छम्हस्यां निगू, निम्ह काःबलय् छगू जक मखु कि, निम्ह कलाकारसं निम्हय्सित ब्यू, स्वम्हस्यां स्वम्ह, प्यम्हस्यां प्यम्हय्सित बियादीगु दु। छसिकथं थन नां कयादी झी भोगिन्द्र मानन्धरजु, छसिकथं थन झायादीत इनाप दु। थ्व दसिपौ लःल्हानाबीत थ्व सुखावतीया पासा रोहन प्रजापति लिसें रोहन जोशी थन डायसय् वयाः ग्वाहालि यानादीत इनाप दु। कसाःयात जिं आः छसिकथं नां कयागु जुइ। छिकपिं थन स्टेजय् वयाः थःगु दसिपौ लःल्हाकादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां कन्टेस्टेन्ट नम्बर 1, अमु शाक्य, अले पलिस्मा शाक्य। अमु शाक्य, पलिस्मा शाक्य। पलिस्मा झाइमदि थें च्वं, वय्कःया स्वंगू प्रतिनिधि मां अमुयात ज्यू। पलिस्मा अमुयात ज्यू। अमु। अमु, बाबु। पलिस्मा शाक्यया सर्टिफिकेट खः। कन्टेस्टेन्ट नम्बर 2, कृष्ण शोभा उल्लक। कृष्ण शोभा उल्लक। भिंतुना दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 3, सिमरिक श्रेष्ठ। सिमरिक श्रेष्ठ। भिंतुना दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 4, जमुना महर्जन। वय्कः खः सिमरिक श्रेष्ठ, जमुना महर्जन, वय्कः झाइमदि थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 5, अर्जुन कोइराला। वय्कः नं झाइमदि थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 6, सबिन रत्न शाक्य, अले समन शाक्य। सबिन रत्न शाक्य व समन शाक्य। यक्व यक्व भिंतुना दु। सबिन, अले समन। समन शाक्य। समन। कन्टेस्टेन्ट नम्बर 7, मोहिउद्दिन खान। मोहिउद्दिन खान। मोहिउद्दिन दाइ। कन्टेस्टेन्ट नम्बर 7। कन्टेस्टेन्ट नम्बर 8, सजगता मानन्धर। सजगता मानन्धर। सजगता मानन्धर, कन्टेस्टेन्ट नम्बर 8। कन्टेस्टेन्ट नम्बर 9, बुद्ध महर्जन। बुद्ध महर्जन। व थ्व सर्टिफिकेटया लागि थन झोलाया नं व्यवस्था दु। थन बी ल्वःमंकूगुलिं लिपा कयादी थन। बुद्ध महर्जन, वय्कः खः बुद्ध महर्जन। कन्टेस्टेन्ट नम्बर 10, कञ्चन प्रजापति। कञ्चन प्रजापति। न्हाचः झोला काइमदीपिन्सं लिपा झोला थन कयादीत इनाप यानाच्वना। कञ्चन प्रजापति खः वय्कः। अले कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर व मोहिनी तुलाधर। विधान तुलाधर, मोहिनी तुलाधर। यक्व यक्व भिंतुना दु। मोहिनी तुलाधर। भिंतुना दु। वय्कः खः मोहिनी तुलाधर। कन्टेस्टेन्ट नम्बर 12, विमला महर्जन व मिना प्रधान। विमला महर्जन व मिना प्रधान। भिंतुना दु, विमला महर्जन। नापं मिना प्रधान। यक्व यक्व भिन्तुना दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 13, श्रद्धा महर्जन। श्रद्धा महर्जन वय्कः झायामदी थें च्वं थन। कन्टेस्टेन्ट नम्बर 14, लक्ष्मी सुवाल। लक्ष्मी सुवाल। वय्कःया थ्व सर्टिफिकेट कायेत जिं कृष्ण शोभा उलकजुयात थन ब्वनाच्वना। लक्ष्मी सुवालजु वय्कः नं झायामदी। कन्टेस्टेन्ट नम्बर 15, प्रेम माया डंगोल व बिना महर्जन। प्रेम माया डंगोल, अले बिना महर्जन। वय्कःपिं कन्टेस्टेन्ट नम्बर 15। भिन्तुना दु। बिना महर्जन। कन्टेस्टेन्ट नम्बर 16, पल्पसा बज्राचार्य। पल्पसा बज्राचार्य। वय्कः झायामदी थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 17, बिना श्रेष्ठ व उबिना श्रेष्ठ। युबिना। बिना श्रेष्ठ व युबिना श्रेष्ठ। वय्कःपिं नं झायामदी थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 18, क्रिस मानन्धर, सोभिता श्रेष्ठ व सुशान्त मानन्धर। क्रिस मानन्धर, सोभिता श्रेष्ठ। सोभिता। सोभिता श्रेष्ठ, अले सुशान्त मानन्धर। यक्व यक्व भिन्तुना दु वय्कःपिन्त। कन्टेस्टेन्ट नम्बर 19, सचिन बज्राचार्य व मंगला बज्राचार्य। सचिन बज्राचार्य। वय्कः छम्ह म्युजिसियन नं खः। अले थ्व एक्टिङ याःगु खनाः जि नं अचम्म चाल। सचिन बज्राचार्य, मंगला बज्राचार्य। कन्टेस्टेन्ट नम्बर 20, लुस्वां मानन्धर। लुस्वां मानन्धर। वय्कः कन्टेस्टेन्ट नम्बर 20। यक्व यक्व भिन्तुना दु लुस्वां मानन्धरजुयात। कन्टेस्टेन्ट नम्बर 21, इशान कुमार राजभण्डारी। वय्कः झायामदी थें च्वं। इशान कुमार झायामदी थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 22, रमिला श्रेष्ठ। रमिला श्रेष्ठ। कन्टेस्टेन्ट नम्बर 23, कमला महर्जन, सानुमाया महर्जन, वसुन्धरा महर्जन, अले सनोज महर्जन। वय्कःपिं प्यम्हेस्यां ब्वति कयादीगु खः। कन्टेस्टेन्ट नम्बर 23, कमला महर्जन, दकलय् न्हापां। भिन्तुना दु। व धुंकाः सानुमाया महर्जन। वसुन्धरा महर्जन। अले सनोज महर्जन। सनोज महर्जन। वय्कःपिं खः कन्टेस्टेन्ट नम्बर 23। कन्टेस्टेन्ट नम्बर 24, देवकाजी महर्जन। देवकाजी महर्जन। भिन्तुना दु देवजीयात। कन्टेस्टेन्ट नम्बर 25, प्रार्थना तुलाधर। प्रार्थना तुलाधर झायामदी थें च्वं। कन्टेस्टेन्ट नम्बर 26, दकलय् लिपा सजना जोशी व चन्दा जोशी। दकलय् न्हापां सजना जोशी। कन्टेस्टेन्ट नम्बर 26। भिन्तुना दु। अले चन्दा जोशी। यक्व यक्व सुभाय्। सुरेन्द्रजुयात। सकलसित हानं छकः भिन्तुना, दर्शक उपकारकामी। आः झीगु पाः खः लिच्वः न्यंकेगु। आः चाहिँ पक्का ढुक्क जुल। या, जिं लिच्वः न्यंके का, मिले जुल धाःसा सिरपाः काये खनी का नि। दकलय् न्हापां थर। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थन ब्वनाच्वना। भाजु नरेश नेवाः, वय्कः राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलया दुजः खः। नरेश नेवाःजुयात थन जिं स्टेजय् ब्वनाच्वना। नरेश नेवाः। थर्ड सु लात ले सा? अले थन छगू मेगु सिरपाः नं, थन सिरपाः त्याकूपिन्त छगू, थ्व कोभिडया कारणं गु झी सचेत जुइमाः अवस्थाय् मास्क व पिपिई नं झीगु थ्व गिफ्ट ह्याम्पर रूपय् चाहिँ बीत थन पोर्चुगलपाखें नेवाः न्ह्यलुवा गंगाबहादुर नेमकुलजु झायादीगु दु, वय्कःयात जिं स्टेजय् ब्वनाच्वना। वय्कः खः गंगाबहादुर नेमकुल, वय्कः खः नरेश नेवाः, राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलपाखें वय्कः झायादीगु खः। थर्ड सु लात सा? थर्ड नां काये दत। थर्ड पोजिसन कायेत ताःलाःम्ह कन्टेस्टेन्ट नम्बर गुलि जुइ? गेस? गेस? कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर। विधान तुलाधर। वय्कःयात यक्व यक्व भिन्तुना। वय्कलं थ्व जिं नं एक्टिङ याये सः धेंधेंबल्लाः कासा। मोहनी तुलाधर। मोहनी तुलाधर नं झासँ। थ्व छगू पुचलय् निम्हय्सितं। यक्व यक्व भिन्तुना वय्कःपिन्त। वय्कःपिं खः कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर व मोहिनी तुलाधर। छकूचा सुरेन्द्रपाखें, छकूचा विधान, एकैछिन। थ्व सिरपाः विषयय् छकूचा जानकारी, झी थ्व सिरपाः थ्व अवार्ड जुल। व नाप नापं छगू मेगु सिरपाः दु छिकपिन्त। छिकपिन्त रे, थ्व त्याकूपिन्त। सिरपाः चाहिँ नि, गुबलय् थ्व सिरपाः विषयय् झीत ग्वाहालि यानादीगु दु। झीगु 16 वडा ललितपुर महानगरपालिका निर्मल रत्न शाक्यजु, वडा अध्यक्षजु, वय्कःपाखें थ्व खः। नाप नापं झी पोर्चुगलया गंगाबहादुर पोर्चुगलपाखें झी नेवाः न्ह्यलुवा खः वय्कः। झीगु थ्व नेवाः आन्दोलन जुल, नेवाःतय् हरेक चाहिँ नि समस्या, हरेक चाहिँ नि पीर प्वंकादीम्ह, दुःख प्वंकादीम्ह, ल्वायेत नं तयार, न्ह्याथे नं वंदीम्ह, एकदमै सशक्त ज्या यानाच्वंदीम्ह गंगाबहादुर नेमकुलजु। वय्कः चाहिँ नि एकदमै छगू अभियन्ताया रूपय् न्ह्याःगु जुयाच्वंगु दु। अले थौं चाहिँ नि थ्व झीगु कोभिडया महामारी कारणं वय्कलं थाय् थासय् वनाः थ्व क्वारेन्टाइनया पति, थ्व बेड जुल, अक्सिजनया पति उखुन्हु झी सत्यमोहन जोशीजु, शताब्दी पुरुष, वय्कःयात छगू अक्सिजनया पति छगू मेसिन, छेँय् चाहिँ नि प्राण दय्केगु पति मेसिन लःल्हानादीगु, विदेशी चाहिँ नि पासापिनिगु पति पाखें, वय्कःया माध्यमं। थथे तुं थौं झी थ्व कासा त्याःपिन्त नं थ्व सिरपाः वय्कःपिन्सं ज्वनाच्वंगु दु। थ्व कोभिडया पति, थ्व कोभिडपाखें ल्वायेगु पति साधन, जस्तै झी बक्सिङ ल्वायेगु पति, बक्सिङया साधन दइ नि, हेर ल्वायेगु पति। अथे तुं कोभिड नाप ल्वायेगु पति थुके चाहिँ नि जस्तै सेनिटाइजर खः, अले छु छु खः, मास्क जुल। न्ह्यासां थ्व कोभिड सम्बन्धित चाहिँ थ्व गिफ्ट ह्याम्पर वय्कलं बियादीगु दु। अथे मेगु सिरपाः दु वय्कःपिन्त, त्याःपिन्त। झी जुजु वेयर्स यलया छगू टी-सर्ट कम्पनी, वय्कःपिन्सं छपाः छपाः टी-सर्ट नं वय्कःपिन्त लःल्हानादीगु दु। अले अथे झीगु थ्व ग्वसाः खलःपाखें अथवा चाहिँ झीगु सुरेन्द्र शाक्यजु, गु ग्वाहालि यानादीगु दु, थ्व पूर्ण सम्पूर्ण झीगु थ्व कासाया पति ग्वाहालि खः। वय्कःपाखें छुं भचा जिं उखुन्हु न्ववानागु दु, थ्व न्युजय् नं छुं भचा नगद सिरपाः क्यास वय्कःपिन्सं म्यानेज यानादीगु दु। यक्व ला मखुसां भचासां क्यास वय्कःपिन्त लःल्हायेगु थ्व सिरपाः दु। अय्‌जुयाः जिं थ्व जानकारी बियाच्वनागु खः। आःयात थ्व माइक जिं हाकनं भवेन्द्र मानन्धरजुपिं, वय्कलं सिरपाः त्याःलिसे थ्व फुक्कं सिरपाः छिकपिन्त लःल्हाना। अले थ्व टी-सर्ट चाहिँ लःल्हानादीत जिं सुरेन्द्रयात हानं छकः इनाप याये। थ्व क्यास नं दु खनी का। सिरपाः दु खनी। नील शाक्यजुयात थन ब्वनाच्वना, झी थ्व सुखावती मल्टी प्रोडक्सनया न्वखु। जुजु वेभ्सपाखें टी-सर्ट गिफ्ट ह्याम्पर, क्यास प्राइज चाहिँ सुखावती मल्टी प्रोडक्सनया नायः सुरेन्द्र तुलाधरपाखें लःल्हानादीगु दु। क्वछुकाः हानं छकः ताली, येँया लुमंकाः नवीन तुलाधर व दिलान तुलाधर, यक्व यक्व भिन्तुना दु। यक्व यक्व सुभाय् दु नरेश नेवाःजुयात। गंगा बहादुर निगू चाहिँ थन चाहिँ। आः सेकेन्ड, ल्यू सिरपाः। सेकेन्ड प्राइज त्याकेत ताःलाःगु दु कन्टेस्टेन्ट नम्बर 6, सबिन रत्न शाक्य व समन शाक्य। 6 धाःसा मस्यू। सबिन रत्न शाक्य व समन शाक्य। अले थ्व सिल लःल्हानादीत जिं गोपाल काजी कायस्थ, झी नेपाली व नेवाः संकिपा निर्माता जुइ वय्कः, वय्कः जिं इनाप याये, गोपाल काजी कायस्थजुयात। यक्व यक्व भिन्तुना दु सबिन रत्न शाक्य व समन शाक्यजुयात। यक्व यक्व भिन्तुना। Cash prize. Ganga Bahadur निम्कलजुयात गिफ्ट लःल्हानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व भिन्तुना दु। यक्व यक्व सुभाय् गंगाजुयात। भिन्तुना दु। सुभाय् दु, गोपाल दाइ। आः पाः वःगु दु दकलय् न्हापा। First prize. First prize, न्हापा सिरपाः। गेस यानादिसँ सुनां? प्राइज दु नि? 27। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थन स्टेजय् ब्वनाच्वना। थ्व झी ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 16 या अध्यक्ष निर्मल रत्न शाक्य दाइयात थन झायादीत इनाप यानाच्वना। पाः वःगु दु फर्स्ट प्राइज, फर्स्ट प्राइज त्याकेत ताःलाःगु दु कन्टेस्टेन्ट नम्बर निर्मल रत्न शाक्यजु। कन्टेस्टेन्ट नम्बर 3, सिमरिक श्रेष्ठ। सिमरिक श्रेष्ठ। व थ्व जिगु जजमेन्ट फुया स्वइ ला कि छु? यक्व यक्व भिन्तुना दु सिमरिक श्रेष्ठजुयात। थ्व जिं नं एक्टिङ याःसा सुखावती मल्टी प्रोडक्सनपाखें ग्वसाः ग्वःगु, लकडाउन इलय् ग्वसाः ग्वःगु थ्व जिं नं एक्टिङ याःसा धेंधेंबल्लाः कासा न्हापा सिरपाः त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजुयात यक्व यक्व भिन्तुना। खः ला मखु ला सिमरिक ला? भिडियोलय् खँ पनि खः ला मखु ला, स्वये माल नि। फर्स्ट लाउ मखु ला। छु एक्टिङ याये, छकू ज्ञान किन सका, छकू। 3 मिनेट 30 सेकेन्ड तक। का छकू एक्टिङ याना किन सका। एक्टिङ याना त्यागो एक्टिङ। मी आत्माराम तुकाराम भिडे। One, two, three. Cut. Ready? Action. Camera, action. मेरो आमा हस्पिटलमा हुनुहुन्छ। मेरो बाबा पोहोर सालको कोरोनाले बित्नुभएको थियो। त्यसैले म यहाँ आएको हुँ। र मलाई सबैजनाले सहयोग गरिदिनु होला र मेरो मम्मीलाई चाँडै निको होस् भनेर पनि प्रे गरिदिनु होला। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु। वय्कः सिद्रिक श्रेष्ठ। जिं नं नकतिनि सिल, दँ नं खास वय्कः मदुनि, थः सुलाउरे मदुनि। जिं नं स्वये दु फुक्कं। वय्कःयागु चाहिँ नि थ्व कासाय् ब्वति काःगु चाहिँ नि छगू मां हस्पिटलय् लानाच्वनीबलय्, मचा चाहिँ नि हस्पिटल पिने पियाच्वनी, उकिया छगू वेदना, थः म्ये न्ववानाच्वंगु खः। एकदमै जितः नं उबलय् स्वस्वं स्वस्वं भतिचा झी अथे ख्वय्के खिक्क जुल तुं ख्वये मास्ति वइ नि, न्हीके जुल तुं न्ही मास्ति वइ। अले भतिचा छुं भतिचा ख्वये ख्वये नं यानादीगु खः। वय्कः थःसं न्हिल, यक्व सुभाय् दु। वय्कलं धयादिल कि आमा हस्पिटलमा, बाबा बितिसक्नु, म यहाँ त्यसै आएको भनेर, आः वय्कलं चाहिँ नि सिरपाः कायेत झायादीगु खनि, सिरपाः बिया छ्वयाबी का। का यक्व यक्व भिंतुना दु। सिमरेक श्रेष्ठयात न्हाप सिरपाः, धेंधेंबल्लाः कासा न्हाप सिरपाः कायेत ताःलानादीगुलिं। मेगु छगू बाकी दनि, गंगाज्यूपाखें। अरे, मन्यं थें रुपेन। अच्छा, ग्वाहालि। यक्व यक्व भिंतुना। ए, सिमरेक अब रुपेन खनि, न्हूगु नं मतिइ सिल का नि। सिमरेक रुपेन उपाय मसिन गम न्ह्याये दुगु से मस्यू का। खास थ्व धेंधेंबल्लाः कासा प्राइज चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक खः। तर झी जज न्हाचः धयादीगु सुरंग, जज रामकृष्ण खड्गीपाखें विशेष जोड यानाः उलि मगाः, हःपाः सिरपाः नं तयेमाः धइगु हिसाबं चाहिँ वय्कलं गु सुझाव बियादिल, वय्कःयात जिमिसं नाला कयाः थौं निगू हःपाः सिरपाः नं तयागु दु। न्हाचः सुरेन्द्रं धयादीधुंकल, दकलय् क्वकालिम्ह व दकलय् थकालिम्ह। आः क्वकालिम्ह थकालिम्ह धयाः जिमिसं ठ्याक्क स्वयाः जक बिचाः यानागु खः। थुके द नां ब्यूगुलिं दकलय् क्वकालिम्ह सःते जिं पहिला। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थ्व वरिष्ठ सिने पत्रकार झी नांजाःम्ह विजयरत्न तुलाधर असंबरे, विजयरत्न असंबरे दाइ थन ब्वनाच्वना। वय्कःयात शिष्य। जितः थन न्ववाःगु कथं दकलय् क्वकालिम्ह ब्वतिमि खः सजगता मानन्धर। वय्कलं 8 वर्ष धयादीगु दु। सजगता मानन्धर, व थ्व छगू हःपाः सिरपाः खः, झीत खः, अबलय् मनूतय्सं थ्व एक्टिङ यायेगु कुतः यानादीगु कथं हःपाः सिरपाः वय्कःयात लाःगु दु। चिकिचा दुथ्याःम्ह मय्जु सजगता मानन्धर। उखे स्वये ला, थुखे स्वये ला। यक्व यक्व भिंतुना दु सजगता। यक्व यक्व भिन्तुना सजगता मानन्धर। लिपा लिपा हानं कुतः यानादिसँ नि। अले दकलय् थकालिम्ह ब्वतिमि थ्व हःपाः सिरपाः कथं मिना प्रधान, वय्कः इज 60 वर्ष धयादीगु दु, मिना प्रधान जु। थन 60 सिबें च्वय् मेपिं सुं दुसा, थिया दु, दाबी या दु। 60 वर्ष कम ला। वय्कः नायः धयादीगु दु। यक्व यक्व भिन्तुना दु, मिना प्रधान जुयात। गंगाजु पाखें नं गिफ्ट ह्याम्पर, कोभिड नाप ल्वायेगु गिफ्ट ह्याम्पर। यक्व यक्व भिन्तुना दु मिना प्रधान जुयात। आः मेगु सिरपाः दु, निगू अझै सिरपाः ल्यं दनि। थ्व फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड हःपाः बाहेक, उके मध्ये बाहेक दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार, दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार। बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रेस धायेका। सु दकलय् जुइ सर? दकलय् न्हापां जिं बेस्ट एक्टर, बिजययात जिं यक्व यक्व सुभाय् देछाना। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थ्व जिं एक्टिङ याये सःया जज निर्णायक रामकृष्ण खड्गीजुयात थन ब्वनाच्वना। दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार। कञ्चन प्रजापति। स्यू गेस्ट दक्वं बांलाः थें च्वं धाल। रोहन प्रजापति। छुं गेस दु? सु ला जुइ सा, दकलय् बांलाःम्ह मिजंम्ह? का सा जिं हे नां कासे याये सा। थ्व दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार सिरपाः त्याकेत ताःलाःगु दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 1, अमु शाक्य। अमु शाक्य। वय्कः दकलय् न्हापां भिडियो छ्वयागु कन्टेस्टेन्ट नम्बर 1 खः। अले दकलय् बांलाक एक्टिङ यानादीम्ह धकाः थौं बेस्ट मिजं कलाकार रूपय् थौं प्राइज त्याकेत ताःलाःगु दु। यक्व यक्व भिन्तुना दु अमु शाक्यजुयात। एक्सन धाःम्ह बल्ल अमु शाक्य जुल का। क्यास प्राइज मसिल नि। अप्वः जुल थें च्वं प्राइज। का यक्व यक्व भिन्तुना अमु शाक्य, दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार सिरपाः त्याकेत ताःलाकादिल। आः दकलय् लिपा, दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार। बिना दक्वसिनं बी मास्ति वः, तर आः थ्व धेरै बल्लाः का सा, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड हःपाः सिरपाः बाहेक मेगु फइ मखु। दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार प्राइज त्याकेत ताःलाःगु दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 2, कृष्ण शोभा उल्लक। कृष्ण शोभा उल्लक। झाइमदि थें च्वं। ए, दला। कृष्ण शोभा उल्लक खः। यक्व यक्व भिन्तुना दु। दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकारया सिरपाः त्याकेत ताःलाकादीम्ह कृष्ण शोभा उल्लक जुयात। क्यास प्राइज सुरेन्द्र तुलाधर पाखें, टी-सर्ट नील शाक्य पाखें, जुजु वेयर्स पाखें, नील शाक्य ल्हातं, अले थ्व गिफ्ट ह्याम्पर गंगाबहादुर नेतकुल पोर्चुगलपाखें। यक्व यक्व सुभाय् रामकृष्ण खड्गीजु नापं गंगाबहादुर नेतकुलजु। आः झीगु मेगु छगू विशेष कार्यक्रम अझै बाकी दनि। थ्व नकतिनि झीगु इन्फर्मल कार्यक्रम सिधल धायेमाल, आः झीगु फर्मल कार्यक्रम भतिचा बाकी दनि। आः थ्व कार्यक्रम न्ह्याकेत जिं हाकनं छकः सुरेन्द्र तुलाधरजुयात थ्व माइक लःल्हानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। कासा, कासा पुरस्कार काये धुंकाः काःपिं ला लय्ताः थें च्वं, काये मखंपिं भचा तं चायादीगु छु। तं चायादीगु होला। सचिनजी चाहिँ मुस्किम जुल, पक्का तं चाःगु, एकदम खुसी का वय्कः चाहिँ। मेबी अथे खः, जिं हानं धाये धुन, थ्व कासा खः। वर्ल्ड कपय् नं 40 वटा कन्ट्री भाग काइ, तर त्याइबलय् छम्हं लाइ। अथे तुं कासा धइगु थथे खः। थुकिं नं चाहिँ नि 39 म्ह कलाकारतय्सं ब्वति कयादीगु खः। 26 अथवा 26 ल्याः तक छिमिसं भाग कयादीगु खः। उकी मध्ये आः जिमिसं स्यूपति कथं छिकपिन्त सिरपाः लःल्हाये धुन। खास फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक लःल्हायेगु ग्वसालय् छिकपिनिगु थ्व उत्साहित रूपं ब्वति कयादीगु कारणं यानाः जिमिसं थुकी छुं उमेद थप यानागु खः। बांलाःम्ह मिजं, बांलाःम्ह मिसा, अथे हे तुं दकलय् क्वकालिम्ह वय्कःपिन्त हःपाः बीगु कथं, अले दकलय् थकालिम्ह वय्कलं नागरिकताय् च्वनागु खः नि। खास जिमिसं चाहिँ वय्कः धयागु मरु। एकदमै झी चाहिँ नि सुथां लाक्क क्वचाःगु जिमिसं सफलताया कामना थःथःम्हं कयाच्वना। थौं वरिष्ठ सिने पत्रिका विजय दाइ थेंयाम्ह, वरिष्ठ चाहिँ झी निर्माता वितरक गोपाल दाइ थेंयाम्ह, झी वडायापति वडा अध्यक्ष, 16 वडाया निर्मल दाइ थें जाःपिं, अले झी विदेशंनिसें झी नेवाःतय् लागि योगदान बियाच्वंपिं नेवाः न्ह्यलुवापिं, झी पोर्चुगलया गंगा बहादुर नेमकुल थें जाःपिं, अले राष्ट्रिय नेवाः खलः, झी चाहिँ नि इजरायलपाखें नरेश नेवाःजु, अथे तुं थन झी जापानपाखें झी उत्तम प्रधानजु नं दु, वय्कः चाहिँ नि व्यस्तताया कारणं थ्यंके मफुत। मू खँ थ्व ज्याझ्वलय् थ्व उत्साहित रूपय् छिकपिं सकसियां ब्वति कयादिल। छिकपिनि निंतिं वय्कःपिन्सं थ्व ई बियादिल, योगदान बियादिल। झीगु पत्रकारपाखें प्रचार प्रसार यानादिल। झी जज जूपिं, हनेबहःपिं निर्देशक व कलाकार हिसिला महर्जनजु, राम आर्यन नगरजु, रामकृष्ण खड्गीजुपिन्सं थ्व जजयागु खास थाकु खः, विवादित जुइपति खः, अपवाद वइपति। अय्सां नं चाहिँ थ्व झी कलाकार फिल्डय् झीसं मयाःसा सुनां याइ धइगु खँ थ्व कयाः वय्कःपिन्सं जिम्मेवारी कयादिल। वय्कःपिनिगु जिम्मेवारी झीपिन्सं थौं सिरपाः त्याकादिल। अले थ्व सम्पूर्ण ज्याझ्वःयात झी फ्रान्सय् च्वनाच्वनादीम्ह सुरेन्द्र शाक्यजुं झीत थ्व आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीगु खः। गुकथं कि थौं थ्व झीगु आः न्यंकू जुल, छिकपिं थ्व ज्याझ्वःया लागि भचा स्वयेबलय् चिकिचाधंगु ज्याझ्वः स्वयाः थुकी भतिचा तःधंगु मखुसां भचा खर्च चाहिँ नि दु। व खर्च चाहिँ मेन्टेन यायेत झी इजरायलया पासापिन्सं, राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलपाखें 15 ल्वहं दां तक झीत ग्वाहालि यानादीगु दु। अथे फ्रान्सया दाइनं ग्वाहालि यानादीगु दु। थुकथं वय्कःपिन्सं ग्वाहालि याःगु झ्वलय् झीगु निर्मल रत्न शाक्यजु 16 वडापाखें थ्व सिल फ्रेम, गुलि नं छिकपिन्सं सिरपाः कयादीगु दु। वय्कःपिन्सं झीत ग्वाहालि यानाः थौं झीगु ताःलाःगु दु। यक्व यक्व सुभाय् दु सकसितं। आः थ्व सिरपाः बी धुंकाः छगू मेगु ज्याझ्वः झीपिं अझ नं थौं झी मू पाहां मरु, सुइतं खारा नं क्वखाये मकाय्कू, आसन ग्रहण नं मयाः, 1 घण्टा पीकल, च्यात्वंकल, ज्याझ्वः सुरु यात, छु याये छु याये, भतिचा अझ नं चाहिँ जुन झीगु नेवाःतय् मू पाहां मदय्क, त्वाःदेवा मच्याकं झीगु ज्याझ्वः न्ह्याइ मखु, झीसं नं न्ह्याके मखु। अन मतलब अन्त याये मखु। आः झी वनेत्यनागु दु, थ्व ज्याझ्वलय् झी थन हे, झी थवंथवय् हे थ्व दथुइ च्वनाच्वनादीपिं मध्ये झी छम्हय्सित मू पाहांया रूपय् सःताच्वनागु दु। थ्व आःया थ्व दोस्रो चरणया, तेस्रो चरण धाःसां ज्यू। फर्स्टय् झी न्हाचः च्याजितुना, अनं वयाः झी थ्व आः सिरपाः कयाः तेस्रो चरणया ज्याझ्वलय् झीसं छम्ह मू पाहां छिकपिनिपाखें ल्ययाच्वनागु दु। वय्कःया ल्हातं झीत ग्वाहालि यानादीपिं पत्रकार पासापिं सकसितं वय्कःपिन्सं झीत खारां क्वखाय्काः वःपिन्त थन झीत ग्वाहालि यानादीपिन्त थ्व सिरपाः, मतलब दसिपौ लःल्हानाः वय्कःया ल्हातं लःल्हाइ। अथे तुं मेगु छगू ज्याझ्वः यायेत्यनागु दु। व मेगु छगू ज्याझ्वः सिबें नं झीसं चाहिँ छगू मू छगू छु यायेमाः धाःसा थ्वया लागि जिं भतिचा बिचाः याना, सहलह नं यक्व याना। छगू छु धकाः धाःसा नेवाः ख्यलय् नेवाः संकिपा झी म्हिता वयाच्वना। जस्तै जि थःगु खँ ल्हायेगु खःसा थ्व नेवाः संकिपा ख्यलय् 25-30 वर्ष दयेधुंकल जिमि दबू प्याखनंनिसें वं थौं तक सनाच्वनागु दु। अभिनय यायेगु हे जिमित शौकिन रूपय् जिमि दबू प्याखं म्हिता वया, प्याखं म्हिता वया, प्याखं दय्का वया, प्याखं क्यनाच्वना, थौं तक यानाच्वनागु दु। थौं थ्व ज्याझ्वः नं झीगु अभिनय सम्बन्धी, प्याखं सम्बन्धी ज्याझ्वः खः। अय्‌जुयाः जितः छगू सल्लाह सुझाव झी खास चाहिँ झी सुरेन्द्र शाक्यजु, व झी थ्व ज्याझ्वःया मू प्रायोजक रूपय् झीत ग्वाहालि यानादीगु खः। वय्‌कलं छगू सुझाव छु बियादिल धाःसा, छिमिसं उलिमछि ज्याझ्वः याये धुंकल, उलिमछि प्याखं दय्‌काच्वंगु दु, उलिमछि चाहिँ नेवाः प्याखं, नेवाः प्याखं धयाच्वंगु दु। थ्व हानं थ्व नेवाः जिं नं एक्टिङ याःसा धकाः चाहिँ इङ्ग्लिस वर्ड कयाः चाहिँ झीगु नेवाः शब्दयात छाय् झीसं मछालेगु? छाय् झीसं नेवाः शब्द मछालेगु? नेवाः शब्द छगू मदु ला धकाः धयादिल। आः झीगु एक्टिङयात इङ्ग्लिस भाषां एक्टिङ धाइगु, थ्व गु चाहिँ झीसं यानाच्वनागु खः। आः थ्वयात चाहिँ नि खय् भाषां अभिनय धाइगु, खय् भाषां। आः झीगु नेवाः भाषां धायेगु चाहिँ नि खास दये मदु, अथवा चाहिँ नि झीसं नेवाः भाषां चाहिँ प्रचलन धयाच्वनागु मदु। अले थ्व कारणं यानाः नेवाः भाषां अभिनययात अथवा एक्टिङयात छु धाइ धकाः चाहिँ नि जिं फेसबुकय् न्ह्यसः थ्व असिनं तयागु खः। अले व तयाबलय् गुम्हेसिनं चाहिँ नि यक्व हे चाहिँ सुझाव वल। व वःबलय् चाहिँ नेवाः भाषां नं छुं धाइ दु खनी। झीगु थ्व अभिनय एक्टिङयात झीगु नेवाः भाषां नं शब्द दु खनी, तर व शब्दयात झीसं छ्यले मफयाच्वंगु अथवा चाहिँ ठ्याक्क चाहिँ थ्व हे शब्द धकाः मतसे झीसं वयाच्वंगु खनी। अय्‌जुयाः थौंया ज्याझ्वलय् थ्व जिं नं एक्टिङ याःसा धकाः थौं याना, मखु ला। आः थ्व एक्टिङ सम्बन्धी, अभिनय सम्बन्धी उके माथि हानं झी नेवाः प्याखं दय्‌काच्वनापिं झीपिं कलाकार, निर्देशक रामकृष्ण थेंज्याःम्ह निर्देशक दु, थन झी विजय दाइ थेंज्याःपिं वरिष्ठ सिने पत्रकार, डाइरेक्टर दु, गोपाल दाइ थेंज्याःपिं दु। अले थन यक्व हे चाहिँ झी प्याखंलिसे सम्बन्धित यक्व ज्या यानाच्वंपिं दु। जिं थौं छगू औपचारिक रूपं ज्यूसां मज्यूसां, मेपिन्त यःसां मयःसां, न्ह्याःसां म्हाःसां झीसं थ्व अभिनययात, एक्टिङयात छगू नेवाः खँग्वः बीगु, नेवाः नामकरण यायेगु छगू ज्याझ्वः यानाच्वनागु दु। व ज्याझ्वः नं थौंया मू पाँय् ल्हातं उद्घाटन जुइ। थन जिमिसं व मखमलया कापः त्वपुना तयागु दु, व नांयात। वय्‌कलं व मखमलया कापः त्वपुइ धुंकाः थौंनिसें झीसं एक्टिङ झीसं धाये, अथवा अभिनय नं धाये, तर झीसं नेवाः भाषां धायेबलय् थौंनिसें, आः लिपानिसें धायेमाल का। लिपायापट्टि पालय् थ्व ज्याझ्वः यायेबलय् जिं नं एक्टिङ याःसा मखु कि, जिं नं व नेवाः खँग्वः याःसा अथवा छु पिहां वइ खः, व याःसा धकाः वनी जुइ। उकथं झीगु थ्व नेवाः शब्दयात झीसं म्वाका वनी। आः छाय्‌कि थ्व खय्‌तय्‌सं, बर्मूतय्‌सं, पिने च्वंपिन्सं झीगु नेवाः उलिमछि शब्दयात तंके धुंकल, तंकाच्वंगु दु। हय्‌कं बांबांलाःगु शब्द इमिसं तंकाः चाहिँ अपभ्रंश यानाः झीसं तक इमिसं छगू नां तक झीसं कयाच्वनेमाःगु दु। जस्तै थन यलय् खँ कयासा लगं ख्यःयात लगन ख्यः, जावला ख्यः, जावला ख्यः खः, जावला ख्यःयात जावला ख्यः। आः थन झी अशोक पालिसे हलयात चाहिँ झीसं थौंकन्हय् पाटन धकाः धाइ, अशोक हल धाइ। खास उके वास्तविक थाय् नेवाः नां खः बालीफः। मखु ला। थथे बांबांलाःगु शब्द दु, अझ बांबांलाःगु झी यक्व शब्द तंकाः झीसं इमिगु शब्द भर काये माःगु कयाच्वंगु दुसा। आः झीसं हाकनं छकः झीसं कुतः याये, झी नेवाः शब्द झीसं दय्‌के। व नेवाः शब्द व छगू जिमिसं थ्व अभिनययात, एक्टिङयात छगू शब्द ब्यूगु दु। व शब्द फुक्कसित जिं धाइ थें चित्त मजय् जुइफु, मिले मजुइफु। तर थुइत चाहिँ जिमिसं, जि याकः मतलब मखु कि, थुइत चाहिँ जिमिसं फेसबुकय् फुक्कसिया राय कयाः, सल्लाह सुझाव कयाः जिमिसं यानागु दु। सल्लाह सुझाव कयाः धाःसा गुम्हेस्यां चाहिँ नि खुँ पहः धाःगु दु, गुम्हेस्यां खुंका धाःगु दु, गुम्हेस्यां चाहिँ नि प्याखं पहः धाःगु दु, गुम्हेस्यां प्याखं चाहिँ पहः कायेगु धाःगु दु, छु धाःगु छु धाःगु दु, अय्‌जुयाः थ्व फुक्कं मजुइ। प्याखंलिसे सम्बन्धित छगू शब्द, अय्‌जुयाः फुक्कसिया राय कथं छगू नां तयागु दु। व नांयात थौंया मू पाहांजुं उलेज्या यानादी, उलेज्या याये धुंकाः थौंनिसें झीसं चाहिँ नि व शब्द छ्यला वने, थ्व नं छगू चाहिँ नि ऐतिहासिक जुइफु। आः छुं मखुसां लिपा 100-200 वर्ष लिपा थ्व नां चाहिँ छगू युनिक जुइफु, बांलाये फु। अय् धइथें आः झीसं मू पाहां ल्ययेगु ज्याझ्वःपाखे वनेत्यंगु दु। मू पाहां झीसं यक्व ज्याझ्वलय् दकलय् न्हापां मू पाहां सःते, मू पाहां वइ, झी चाहिँ थन पीक तयाः 1-1.5 घण्टा लासिंमसिं वइ, थन त्वाः ध्यबा च्याकी, स्वांमा क्वखाय्‌की, फुक्कं याइ। अले वइ चाहिँ भाषण बीमाःपिं जि मलात थें एकदम मेथाय् मिटिङ दुका वनी। अय्‌जुयाः अज्याःपिं मू पाहां झीसं मसःते, मसःतःगु जुल थौं। थौंया मू पाहांलय् झी एकदम टाइम बियाः प्याखं लिसे सम्बन्धित थ्व हे दुने जिमिसं छगू मू पाहां ल्ययाच्वनागु दु, व नं छगू न्हूपहः कथं, न्हूपहः मखुसां छगू चाहिँ नि थ्व ज्याझ्वःया भतिचा चाहिँ नि वातावरण यात हिलेगु हिसाबं यानागु दु। छिकपिन्सं उकियात साथ बियादिसँ। धात्थें आः झी वनाच्वना थौं ज्याझ्वलय् मू पाहांयात लसकुस यायेगु झ्वलय् मू पाहां थन झायादी, वय्‌कःयात लसकुस यायेगु जुइ, वय्‌कःयात घारां क्वखाय्‌केगु जुइ, वय्‌कःयात चाहिँ थन एकदमै झीसं चाहिँ नि लसकुस यायेगु कथं मू पाहां वनीगु। थ्व मू पाहां खेतीगु मेच खः, सोफा सेट। अय्‌जुयाः न्हाचः थ्व सोफा सेट जिं अन तयादीगु दु, सोफा सेट प्लिज न्ह्यःने साले। का, मिसा, थौंया मू पाहां छिकपिनि न्ह्यःने जिं नं एक्टिङ याये सः, आः तक एक्टिङ याये सः जुयाच्वंगु दु। लिपा वय्‌कलं न्हापां थ्व पिकु धुंकाः चेन्ज जुइ। छिकपिन्सं साथ बियादिसँ। थौंया मू पाहांयात जोरदार ताली लसकुस यानादिसँ। सु ले मू पाहां? मू पाहां, थौंया मू पाहां खः। थौं झीसं गु ज्याझ्वः यानाच्वना, जिं नं एक्टिङ याये सः या दकलय् बांलाःगु अथवा न्हापा सिरपाः त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजु। सिमरिक श्रेष्ठजु थौंया ज्याझ्वःया मू पाहां खः। वय्‌कःया ल्हातं थौंया औपचारिक ज्याझ्वः न्ह्याजुइ। लसकुस दु सिमरिक श्रेष्ठजु ज्याझ्वःया मू पाहांयात। ग्वले ताली। जोरदार ताली। थौंया झीगु ज्याझ्वःया मू पाहां खः। झीगु थौंया कासा जिं नं एक्टिङ याये सःया न्हापा सिरपाः त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजु। छाय्‌धाःसा थौं वय्‌कः छम्ह सेलिब्रिटी जूगु जुल थौंनिसें। आः थ्व फर्स्ट सिरपाः त्याकेगु धइगु चिधंगु खँ नं मखु, तःधंगु छगू चाहिँ नि एकदमै हिमाल सगरमाथा गःगु बराबर खः, वय्‌कःया लागि, झीगु लागि नं। अझ वसपोलं ततःधंगु ज्या याःगु बराबर खः। छगू चाहिँ थ्व कासा फर्स्ट लाःगु तःधंगु ज्या, तःधंगु ज्या याःम्हसित सम्मान यायेमाः। थौं जिमिसं सुरुवात याना, जिमिसं वय्‌कःयात थ्व झीगु ज्याझ्वः, झीसं धायेमाल, झीगु ज्याझ्वःपाखें थौं फर्स्ट लाःगु जुल, झीगु ज्याझ्वःपाखें मू पाहां जुल। थुकथं मेपिन्सं नं वय्‌कःयात मू पाहांया रूपय् सराः तयादीगु। भलसा मास्क त्वःती ला कि? हानं म्हगस जुइ। यक्व यक्व सुभाय् दु सिमरिक श्रेष्ठजुयात, वय्‌कःयात लसकुस याःगु दु। वय्‌कःया ल्हातं झीसं चाहिँ नि औपचारिक रूपय् ज्याझ्वः वने, दकलय् न्हापां त्वाःदेवा जाकिया पाखे वने, अनं लिपा झीत ग्वाहालि यानादीपिन्त वय्‌कलं सम्मान यानादी। सुरु याये त्वाःदेवा जाकिया पाखे। ठीक जू, छिकपिन्त गथे ताः? चित्त बुझे जुल मजू? न्ह्यागु झीसं न्हू यानावनीगु खः। लिपा बिस्तारं थुइ चाहिँ नि झीसं चाहिँ फलो जुइ। सिमरिक श्रेष्ठजुपाखें त्वाःदेवा जाय्‌काः थौंया ज्याझ्वः उद्घाटन जुइगु। फाइनल, फाइनल। छगू जोरदार ताली वय्‌कःयात। आः वय्‌कलं त्वाःदेवा जाय्‌काः सुरुवात यायेमाः। हानं छकः सुरु याये, फुक्कं छकः सर्टिफिकेट बियाः हानं छकः सुरु यायेमाः का। सिरपाः मज्यू ला। आः वय्‌कःयात झीसं आसन ग्रहण याके। मू पाहांया आसन ग्रहण जुइत्यंगु दु। थन। सुखावती मल्टी प्रोडक्सनया थ्व बिचाः खः। थुकथं झीसं न्हू न्हू ज्याझ्वः यानावनेमाः थें च्वना। थुकथं यानागु खः। एकदम जिमि नं लय्‌तायाच्वंगु दु। आः वय्‌कः झीगु लागि मू पाहां नं दयेधुंकूगु दु। आः छिकपिन्सं, जिमिसं ग्वसाः खलःयापाखें छिकपिन्त जिमिसं सिरपाः, मतलब सिरपाः नं लःल्हाये धुन, दसिबौ लःल्हाये धुन। आः थ्व ज्याझ्वःयात झीसं ग्वाहालि यानादीपिन्त वय्‌कःपाखें, मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें दसिबौ लःल्हायेगु, सुभाय् पौ लःल्हायेगु ज्याझ्वःपाखे वने। दकलय् न्हापां आः वय्‌कः आसन ग्रहण फेतुइ धुंकाः हाकनं छकः थन न्ह्यःने ब्वनाच्वना। मू पाहांयात थ्व मतिनाया चिं लःल्हानादीत झी यल महानगरपालिका 16 वडाया वडा अध्यक्ष निर्मल शाक्यजु। निर्मल रत्न शाक्यजुयात जिं ब्वनाच्वना। थ्व झी मू पाहांयात मतिना झी। वय्कः थौं दाजुया मू पाहां जुल, वय्कःयात सुभाय् दु। आः जिं निर्मल रत्न शाक्यजु थन एकछिन पलख तुरन्त इनाप दु। छिगु मतिना झी। आः मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें जिं निर्मल रत्न शाक्यजुयात सुभाय् पौ लःल्हायेपाखें दकलय् न्हापां खारां क्वखाय्कादी। मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें झी थौंया थ्व सिरपाः ग्वाहालि प्राइज न्यानादीम्ह यल महानगरपालिकाया 16 वडाया अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यजुयात थ्व हनापौ। थ्व सुभाय् पौ। यक्व यक्व सुभाय् दु। आः अथे झीत न्हाचः कनिसें थन सिरपाः त्याकादीपिन्त थ्व कोभिड लिसें ल्वायेगु गु सामान बियादिल। पोर्चुगलया नेवाः हेलुवा, पोर्चुगलंनिसें झायादीम्ह, पोर्चुगलय् च्वनाच्वनादीम्ह गंगाबहादुर नेमकुलजुयात थ्व सुभाय् पौ लःल्हानाच्वना। लिसें खारां क्वखाय्कादीत इनाप यानाच्वना। झी थौंया ज्याझ्वः मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें। यक्व यक्व सुभाय् दु गंगाजी। गंगाबहादुरजी, गंगाजी भाइ आनन्द सम्झे। वय्कःया तिरिमय्जुया नां नं गंगा खः। एकदमै मिले जुयाः भगवानं ब्यूगु वरदान हे खः। आः अथे तुं झीत ग्वाहालि यानादीगु न्हाचः जिं नां कायेधुन, धायेमाः जिं। इजरायल, राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलपाखें झीत 15 लख तकाया नगद ग्वाहालि यानादीगु खः। थ्व प्रोग्राम थ्व ज्याझ्वःया लागि थ्व सायद भचा याकाः तले झी समय बजे ध्यबा ठीक जुइ। यक्व यक्व सुभाय् दुगुलिंनिसें मू मू तःधंगु योगदान बियादिल। राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलया पासा नरेश नेवाःजुयात ब्वनाच्वना। आः झी मिडिया पासापिन्त जिं ब्वना। मिडिया पासा धकाः धयागु। झीगु थुगु ज्याझ्वःया निंतिं प्रचार प्रसारय् ग्वाहालि यानादीपिं, अले थुगु ज्याझ्वःया थुगु यानादीपिं पासापिन्त जिं सःताच्वनागु दु। दकलय् न्हापां झीगु नाइस टेलिभिजनय् झीगु सः ज्याझ्वः जुयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु। एकदमै लोकं ह्वानाच्वंगु दु। विजय रत्न तुलाधरजुयात जिं थौं ब्वनाच्वना। वय्कः झीगु सः ज्याझ्वःया अध्यक्ष धाःगु खः। थ्व ज्याझ्वःया बांलाक प्रचार प्रसार यानादी इनाप याना। यक्व यक्व सुभाय् दु विजय दाइयात। हाकनं छकः जिं मू पाहांजु सिमरिक श्रेष्ठ इनाप यानाच्वना। थथे मिडिया पासा मेम्ह दु। झीगु अनलाइनपाखें अनलाइन न्युज दय्काः झीत ग्वाहालि यानाच्वंगु प्रचार प्रसार यानादीम्ह विराज काजी राजोपाध्याय समाचार डेस्क। वय्कलं सुथय् बहनी सफू तयाः न्यनाः हरेक जानकारी वय्कःपाखें झीसं कयाच्वंगु खः। विराज काजी राजोपाध्यायजुयात समाचार डेस्क। थथे वय्कःयात मेगु छगू नं सुभाय् पौ लःल्हानाच्वना। वय्कलं समाचार डेस्क लिसें झीगु सः.com या अनलाइन नं जुयाच्वंगु दु। झीगु सः.com या पाखें नं वय्कःयात इनाप यानाच्वना। अथे टेलिभिजन ख्यलय् झीगु थ्व नेवाः टेलिभिजनय् एकदमै लोकंह्वानाच्वंगु, एकदमै पपुलर जुयाच्वंगु नेवाः एचडी टेलिभिजन। अया झी पासा नवीन जोशीजुयात ब्वनाच्वना। झीगु एचडी टिभी थौंकन्हय् न्हून्हूगु ज्याझ्वः हयाः, न्हून्हूगु प्रोग्राम हयाः, लोकंह्वाःगु ति, थौं लोकंह्वाःगु ति वातावरणय् लोकंह्वाःगु। 24 घण्टा थ्व सुभाय् ब्वलं वय्कःयात कनागु। 24 घण्टा झीगु थ्व अनलाइन, थ्व नेवाः एचडी टिभी नं प्रसारण जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं नेवाः ज्याझ्वलय् बांबांलाःगु म्ये, थ्व ज्याझ्वः, अथवा मेमेगु फुक्कं ज्याझ्वःया गतिविधि स्वयेत नं इनाप दु। आः झीगु नेपाः देशय् छगू नेसनल टेलिभिजन, छगू ऐतिहासिक दुगु ति पुलांगु अथवा चाहिँ पहिलांनिसें वइच्वंगु ति, लोकंह्वानाच्वंगु ति टेलिभिजन खः, इमेज च्यानल। इमेज च्यानलया पासा देवेन्द्र महर्जनजु। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु इमेज च्यानलया नेपालया छगू ऐतिहासिक टेलिश्रृंखला ख्वताबजि। ख्वताबजि जिमिसं थौं खँ ल्हायेबलय् झन्डै 850 ब्व, 850 ब्व थ्यंगु, 850 भाग थ्यंगु दु। थुकिया कन्टिन्यू निरन्तर जुयाच्वंगु दु। हरेक बुधबार बहनी 9:30 बजे वयाच्वंगु दु। अय्‌जुयाः थ्व ज्याझ्वःया ति नं बांलाक वय्‌कःपिन्सं चाहिँ नि कभर यानाच्वनादीगु दु। इमेज च्यानलयात थुकथं सुभाय्। आः थुकथं जिमिसं मिडिया पासा धकाः, मिडिया पार्टनर धकाः गु तयागु खः। वय्‌कःपिन्त थ्व लःल्हानागु खः। खय्‌त ला थ्व ज्याझ्वःया निंतिं मेमेपिं मिडियापिन्सं नं ग्वाहालि यानाच्वनागु दु। तर जस्तै थन आः झी बिगेन तुलाधर दु। वय्‌कःपिं हर प्रहर, वय्‌कःपिं मिडिया पासा धकाः जिमिसं तयागु, तर थ्व ज्याझ्वःया निंतिं वय्‌कलं नं एकदमै बांलाक प्रचार प्रसार यानादीगु छकः निकः। लिपांनिसें बांलाक अझ यानादी धकाः नं आशा यानाच्वना। तर आःयात जिमिसं चाहिँ नि मिडिया पासाया रूपय् जक गु लोगो तयागु खः, वय्‌कःपिन्त ब्यूगु जुल। मेपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व अवार्ड जिं बियाच्वना, गु छिकपिन्सं सिरपाः कयादिल, न्हापा ल्यू, लियां ल्यू, हःपाः, बांलाः मिजं, बांलाः मिसाया नम्बर बी, एकदमै जजमेन्ट याये थाकु। थन स्वम्ह जजपिन्त सम्मान यायेगु ज्याझ्वः खः, सम्मान यानादीगु थ्व सुभाय् ब्वलं धायेगु। वय्‌कःपिं निम्ह थन थ्यंगु मते, छम्ह PCR, Arvind नगर मिजु थौं PCR टेस्टया कारणं झाये मफुत। अले हिसिला महर्जनजु थौं सुटिङ दुगु कारणं झाये मफुत। वय्‌कःपिनि प्रतिनिधि कथं रामकृष्ण खड्गीजु, झी पत्राचार निर्देशक, नेपाल भाषाया छम्ह लोकंह्वाःम्ह वरिष्ठ डाइरेक्टर, निर्देशक भाजु, वय्‌कःयात जिं ब्वनाच्वना। छिकपिं सकसियापाखें छगू जोरदार ताली थानाः वय्‌कःयात। यक्व यक्व। यक्व यक्व सुभाय् दु। झी थौंया ज्याझ्वःया मू पाहां, आः जि मू पाहां जक धयाच्वनागु दु। न्हापा लाःगु धाःसा मू पाहां जक, मू पाहां जुयाः धयाच्वनागु दु। थौंया ज्याझ्वःया न्हापा सिरपाः त्याकादीम्ह, लिसें थौंया ज्याझ्वःया मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुयात यक्व यक्व सुभाय् दु। आः जिं धयागु थौं ऐतिहासिक ज्याझ्वःपाखे वने, थौं चाहिँ नि थौं न्हूगु ज्याझ्वःपाखे वने, न्हूगु खँग्वः बीगु ज्याझ्वः, उगु ज्याझ्वःया उलेज्या आम थन न्ह्यःने तक हयादीत इनाप दु। थ्व ज्याझ्वःया निंतिं जिं वय्‌कःया ल्हातं नाप नापं वरिष्ठ सिने पत्रकार विजयरत्न तुलाधरजुयात नं ब्वनाच्वना। झी विजय गोपाल काजी कायस्थजु, झी नेपाल संकिपा ख्यःया वरिष्ठ वितरक लिसें निर्माता निर्मल रत्न शाक्यजु, झी 16 वडाया वडा अध्यक्षजु रामकृष्ण खड्गीजु, झी थौंया जज लिसें नेपाल भाषाया छम्ह सशक्तम्ह निर्देशक, अले झी पाहां भाजु गंगाबहादुर नेमकुलजु, पोर्चुगलया नेवाः न्ह्यलुवा, इजरायलया नेवाः न्ह्यलुवा पाखें झी राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलपाखें नरेश शाक्यजु, नरेश श्रेष्ठजु, सरी, नरेश नेवाःजु। लिसें छिकपिं सकसितं थःथःगु आसनय् ग्रहण यानादिसँ। झी थ्व लिपाया थ्व ऐतिहासिक जुइफु, बांलाःगु खँ जुइफु। छगू नां ब्यूगु दु, व नां थौंनिसें झीसं चाहिँ नि प्रचार यायेगु जुइ। व नां झीसं छ्यला वनी जुइ। सुरुवात जिमिसं यानागु दु, छिमिसं नं छ्यलादिसँ। जिं न्हाचः नं धयागु नं, थ्व खँग्वः वने धुंकाः आः झीसं, जि नं एक्टिङ याये सः अथवा जि नं अभिनय याये सः मखु, जि नं थ्व नेवाः खँग्वः याये सः अथवा जिं थ्व खँग्वःलय् पिहां वये सः जुइ। थ्व झी मू पाहां, आबुया काय् मखु। मू पाहां सिमरिक श्रेष्ठया ल्हातं थ्व च्वय् च्वंगु कापः क्वय् जुइ। नापं फुक्कसियां चाहिँ थ्व ल्हाःसकं अन तयादिसँ। झी समूहगत फुक्कसिया पाखें थ्व उले जुयाच्वंगु जुइ। 1, 2, 3 धाये धुंकाः, 10, 9, 7, 40 धाये धुंकाः थ्व उले यानादिसँ। 10, रेडी, 9, 7, 40। झी थ्व खँग्वः झीसं ब्यूगु जुल। च्वंनिसें ब्वनेगु एक्टिङ, अभिनययात नेवाः शब्द बिया वनेगु छगू कुतः, झीसं छगू कुतः यानागु खः। व कुतः यायेगु झ्वलय् शब्द पिहां वःगु दु, प्याखं पहः। प्याखं पहः धकाः झीसं नां बिया। आः थौंनिसें झीसं अभिनययात, एक्टिङयात प्याखं पहः धकाः धया वने। 2078 साल भाद्र 5 गते शनिबार दिं, नेपाल संवत् 1141, 1141 दँ, 41 दँ गुंलाथ्व चतुर्दशी दिं खुन्हु थ्व स्वंगः हिति नेवाः छेँय् चाकुपाट जिल्लाय् झीसं थ्व ज्याझ्वःया दथुइ थ्व नां ब्यूगु दु, नामकरण यानागु दु। जिमिगु इनाप दु, पत्रकार पासापिन्त नं इनाप दु। थ्व नांयात गुलि फु उलि प्रचार प्रसार यानादिसँ। झीगु नेवाः खँग्वः थुकुलय् अझ मेगु खँग्वः यक्व यक्व जाय्का वने नु धइगु इनापय् थौं प्याखं पहः यानागु दु। यक्व यक्व सुभाय् दु उपस्थित सकसितं। मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुयात। आः थ्व विजय दाइ झी प्याखं सम्बन्धी विजय दाइ छगू छत्वाःचा खँ झीसं न्यने। झी खास मू यक्व न्वचु न्यनेगु कार्यक्रम ला मरु। झीसं चाहिँ नि निर्मल। प्याखं पहः जुइगु। निर्मल रत्न शाक्यजुपाखें छत्वाःचा खँ न्यने। वयां लिपा, अले नापं प्याखं पहः विषयलय् झी विजय दाइनं छत्वाःचा खँ धाये धुंकाः निर्मल दाइसं खँ न्यनाः झीगु ज्याझ्वः खास ताःहाकः जुइगु। वयां लिपा झी थन तुचाया व्यवस्था जुइ। तुचाया ज्याझ्वः क्वचाइ। आःयात थ्व प्याखं पहः, अले थ्व ज्याझ्वःया बारे छत्वाःचा खँ विजय रत्न तुलाधरजुपाखें। ज्वजलपा सकसितं। थन झायादीपिं सकल प्याखं यःमि, कला यःमि, संगीत यःमि पासापिन्त चाहिँ ज्वजलपा यानाच्वना। थौं झी धात्थें छगू कथंया ऐतिहासिक मोडय्, ऐतिहासिक इलय् झी थन उपस्थित जुयाच्वना। छम्ह प्याखनय् दुबिनाच्वनाम्ह, छम्ह ब्वनामिया ल्याखं, छम्ह पुलांम्ह ब्वनामि, 35 दँ न्ह्यःनिसें प्याखंया बारे अध्ययन यानाच्वनाम्ह, संकिपाया बारे अध्ययन यानाच्वनाम्ह छम्ह ब्वनामिया हैसियतं चाहिँ थौं थन थ्यनाः चाहिँ जिगु नुगः गुलि लसतां चाः, व झीके वर्णन यायेगु खँग्वः मदु। थौंसिबें 25 दँ न्ह्यः नेपाल भाषा एफएम, गुडनाइट एफएमय् नेपाल भाषा एफएम न्ह्याकाबलय् व एफएमया छम्ह संस्थापक दुजः जूगु नातां चाहिँ व इलय् चाहिँ झीसं ज्वजलपा धाःपिं खँग्वःयात चाहिँ छ्यला। खय्‌त ज्वजलपा खँग्वः पुलांगु खँग्वः खः, तर छ्यलाबलय् मवये धुंकूगु खँग्वः। व छ्यलाबलय् अप्वःसिनं गुम्हस्यां गय् यानाः उच्चारण यात, गुम्हस्यां गय् यानाः उच्चारण यात, गुम्हस्यां चाहिँ थ्व खँग्वः चले जुइ ला धाल। तर आः वयाः चाहिँ ज्वजलपा झीगु म्हसीका जुया वःगु। सुरुइ थाकुइ फु, सुरुइ झीत मछिने फु। तर थौं वयाः म्हसीका जू थें तुं थ्व प्याखं पहः, थ्व प्याखं पहःगु थौं खँग्वःया थौं झीसं जग स्वना, थौं झीसं थ्व खँग्वःया पुवाचा पिया। थ्व कन्हय् वनाः तःमागु वामा जुया वइतिनि। थ्व झीगु म्हसीका जुया वइतिनि। झीसं एक्टिङ अथवा अभिनय बखसे प्याखं पहः धायेगु चाहिँ चलन न्ह्याकेमाः। थ्व विषयस चाहिँ झी सुरेन्द्र तुलाधरजुसे यक्व छलफल नं जुल। फेसबुकय् नं लिसः वल, झीसं नं सल्लाह याना। थीथी खँग्वःलय् चाहिँ दुवाला। तर यक्व खँग्वःलय् दुवाले धुंकाः चाहिँ थ्व प्याखं पहः चाहिँ पाय्‌छिगु खँग्वः थें चाल। गुम्हस्यां त्वःचिनिगु छगू थाय् चाहिँ अभिनय खः, तर त्वःचिनिगु जक खँग्वलं चाहिँ व अभिनय, व प्याखंयात चाहिँ म्हसीका मबिल। व प्याखं पहः धायेबलय् चाहिँ प्याखं नं वल, व पहः नं वल। व न्यासः पहः, झीसं धाये न्यासः पहः धया, तंकालि पहः। व दक्व पहःयात चाहिँ झीसं प्याखं पहःपाखें कःघानाः थौं थ्व शब्द चाहिँ थन छिकपिनि न्ह्यःने चाहिँ थथे पिहां वल। थ्व शब्दयात चाहिँ झीसं फयांफक्व छ्यला वने। थुइत चाहिँ झीसं आः थौं ज्वजलपा गय् झीगु म्हसीका जुल, अथें तुं थ्व प्याखं पहः नं म्हसीका जुइगु आशा काये, भलसा काये। अथें तुं थ्व जिं नं एक्टिङ याये सः, अथवा जिं नं प्याखं पहः याये सः, व थौं कासा जुल। थ्व कासाय् छिकपिं दक्वसिनं ब्वति कयादिल। ब्वति काये वास्तवय् छगू तःधंगु चिज खः। सुं निं झीसं चाहिँ व ब्वति काये न्ह्याः म्हाः, याये काये ला मकाये ला, कयाः छु याये, सिपा लाइ ला मलाइ ला, बांलाइ ला बांमलाइ ला, मने मने वाला वाला बांमलाइ ला, तर सिपा हे जक कायेगु नं तःधंगु चिज मखु, न्हापाय् लायेगु नं तःधंगु चिज मखु, लिउ लायेगु नं तःधंगु चिज मखु, ब्वति कायेगु तःधंगु चिज खः। ब्वति कायेगु कुतः यानादीमाः। सगरमाथाय् दयेगु छगू सुयां इच्छा दुसा, सगरमाथाय् थौं हे च्वय् थ्यंके धकाः च्वय् थ्यंके फइ मखु। सगरमाथाय् गयेत माःगु चाहिँ ट्रेनिङ त कायेमाल। सगरमाथाय् गये कथंया चाहिँ यासेपालात न्ह्याकेमाल। अले जक च्वय् थ्यनी। थौं हे सगरमाथाय् गये, थौं हे काये च्वय् थ्यंके धकाः नं मजिल। अथवा चाहिँ जि स्विमिङ याये मसः तर चाहिँ पुखुलिइ पलाः तये मखु, अथवा लखय् पलाः तये मखु धाये मजिल। लखय् पलाः मतय्क स्विमिङ याये। थ्व दसिपौ ल्वानाच्वनागु मू कारण खः। थ्व जिं नं एक्टिङ याये सः, जिं नं एक्टिङ याये सः ज्याझ्वःया निंतिं छिकपिं थें जाःपिं न्हूपिं प्रतिभापिन्त, न्हू कलाकार जुयेगु, गय् यानाः यायेगु, गय् यानाः क्यामेरा खिचा यायेगु, गय् यानाः थथे एकदम जुजुनि। थ्व एक्टिङ यक्व विधा दु, यक्व विधा दु, नवरस दु, नवरसय् न्ह्यागु झीसं याये ज्यू। अले व कारणं यानाः वय्कलं चाहिँ नि थुकथं नं याये ज्यू, थथे नं याये धकाः चाहिँ छगू छिपिं, झीत छिपिं बाली यानादिल, झीगु सुझाव बाली यानादीगु कारणं यानाः थ्व दसिपौ वय्कःयात ल्वानादिल। मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें हनेबहःम्ह वरिष्ठ कलाकार, नेपाल भाषा संकिपा ख्यः, नेपाली संकिपा ख्यः, बलिउड संकिपा ख्यः तक जोरदार ताली। वय्कः अक्षय कुमार नाप नं भिंगु। अक्षय कुमार देवगन नाप भिंगु।